2021 असार 7 गते। थौं नेवाः हाइकु ख्यःया न्हय्‌क्वःगु बुसादँया लसताय् नेवाः हाइकु सम्मान, नेवाः हाइकु हना, अथे तुं चाहिँ सवाः चाहिँ लसतापौ विमोचन लिसें हाइकु वाचन ज्याझ्वः पलख लिपा न्ह्याइ। आः थ्व औपचारिक रूपं चाहिँ झीसं थ्व ज्याझ्वःयात न्ह्याकेगु कुतः याये। दकलय् न्हापां थ्व ज्याझ्वलय् थुगु ज्याझ्वःया आसन ग्रहण यानादीत जिं सचिवकथं इनाप यानाच्वना। अले आसन ग्रहणया झ्वलय् थौंया थुगु ज्याझ्वःया सभानायःया आसन ग्रहण यानादीत नेवाः हाइकु ख्यःया हनेबहःम्ह नायः सुरेश प्रधानजुयात जिं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। झीगु थौंया ज्याझ्वः विशेष कथं चाहिँ फेसबुक लाइभय् नं प्रत्यक्ष प्रसारण जुइगु दु। अथे धइगु चाहिँ नेवाः सूचना केन्द्र, अले लहना मिडिया, अथे तुं मेरो विकली, छिकपिन्सं चाहिँ फेसबुक लाइभय् स्वयादी फइ। अथे तुं चाहिँ एचएमएस 24 न्युज, हिसि सञ्चार, इनसाइट नेपाल, अथे तुं हाम्रो सरोकार मिडिया। थुपाखें नं छिकपिन्सं चाहिँ प्रत्यक्ष रूपं स्वयाच्वनादीगु दइ। थौंया ज्याझ्वलय् सकसितं नं लसकुस यासें आः हाकनं चाहिँ आसन ग्रहणया चाहिँ झीसं क्रमिक रूपं न्ह्याका छ्वये। थौंया ज्याझ्वःया मू पाहांया आसन ग्रहण यानादीत प्रतिनिधि सभाया माननीय सांसद हनेबहःम्ह कुलभक्त शाक्यजुयात जिं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। अथे तुं समीक्षक लिसें नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर, नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार हनेबहःम्ह डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजुयात आसन ग्रहणया निंतिं इनाप यानाच्वना। अथे पाहांया आसन ग्रहण यानादीत प्रतिभा समाजया नायः हनेबहःम्ह डाक्टर वज्रराज शाक्यजुयात इनाप यानाच्वना। अथे तुं पाहां कथं आसन ग्रहणया निंतिं इनाप याना, तर थौं चाहिँ खने मदु। वय्‌कः डाक्टर माणिक रत्न शाक्य, लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालयया उपकुलपति लिसें नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार हनेबहःम्ह डाक्टर माणिक रत्न शाक्य आःतक चाहिँ मथ्यंनि, वय्‌कः थ्यन धाःसा झीसं आसन ग्रहण याकेगु जुइ। अथे तुं नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार हनेबहःम्ह भाजु ध्रुव मधिकर्मी सर, वय्‌कः नं थन मथ्यंनिगु जुल। अथे तुं थौंया झीगु ज्याझ्वलय् नेवाः हाइकु हना कथं हनेगु ज्याझ्वः, अले उगु हनापाखें विभूषित जुयादीम्ह हनेबहःम्ह इलोहं प्रकाशनया प्रबन्ध निर्देशक, साहित्यकार भाजु नरेशवीर शाक्यजुयात आसन ग्रहणया निंतिं थन जिं ब्वनाच्वना। अथे आसन ग्रहणया निंतिं नेवाः हाइकु ख्यःया न्वकू हनेबहःम्ह हाइजिन भाजु तुयु बुँजुयात थन ब्वनाच्वना। वय्‌कः थन मथ्यंनिगु जुल। झीगु थुगु आसन ग्रहणया झ्वलय् ग्वाहालि यानाच्वनादीगु जुल मिनर्वा शर्मा, अनया चाहिँ नेवाः हाइकु ख्यःया दुजः नारद बज्राचार्यजु, वय्‌कःपिन्त यक्व यक्व सुभाय् दु। झीगु थ्व नेवाः हाइकु ख्यः नेपाल संवत् 1140 तछलागा एकादशी, अथे धइगु जुन 17, 2020 नं थ्व लकडाउनया इलय् छगू कथं चाहिँ समस्या सिर्जना जूगु छगू अभियान खः। समस्यायात समाधान यायेगु कथं चाहिँ छगू चाहिँ सामूहिक भेला खः। थथे चाहिँ समस्या लिसे झी ल्वाना वनेगु झीगु चाहिँ छगू बानी कथं चाहिँ झीसं प्रस्तुत यानागुया उपज खः नेवाः हाइकु ख्यः चाहिँ। नेवाः हाइकु ख्यःया थ्व चाहिँ गतिविधि यानाः चाहिँ उगु इलय् उकुस मुकुस जुयाच्वंगु इलय् चाहिँ झीगु ई छ्यायेगु छगू बहाना जुल। थ्व चाहिँ छगू साहित्य सिर्जनाया त्वहः नं जुल। थ्व कथं चाहिँ झी सकलें छथाय् मुनेगु छगू न्ह्याइपुगु लकस बने जुया, लकस दयाः चाहिँ थौं तक झीपिं चाहिँ निरन्तर नेवाः हाइकु सिर्जना व नेवाः हाइकु गतिविधि चाहिँ झीपिं लिसेलिसें दु। नेवाः हाइकु ख्यःया थुगु मताः पहलं चाहिँ जुयाच्वंगु गतिविधि छिकपिनिगु साथ सहयोग व सहभागिता अत्यन्त महत्त्वपूर्ण दु। लिसेलिसें झी थन झायादीपिं सञ्चारकर्मी, वय्कःपिनिगु भूमिका नं एकदमै महत्त्वपूर्ण दु। अले झीगु थ्व हाइकु गतिविधि अझ महत्त्वपूर्ण भूमिका जिं खनाच्वना चाहिँ छगू समीक्षक कथं झायादीपिं झी हनेबहःपिं साहित्यकार भाजु मय्जुपिं, वय्कःपिन्सं गुकथं झीत चाहिँ समीक्षात्मक रूपमा चाहिँ मार्गनिर्देशन बियाच्वनादिल, व चाहिँ अझ नं महत्त्वपूर्ण जुइ। आः थ्व चाहिँ थौंया ज्याझ्वलय् लसकुस न्वचु तयादीत नेवाः हाइकु ख्यःया हनेबहःम्ह नायः भाजु सुरेश प्रधानजुयात जिं ब्वनाच्वना। ज्वजलपा सकसितं। थौं नेवाः हाइकु ख्यःया न्हय्क्वःगु बुसादँया लसताय् नेवाः हाइकु हना ज्याझ्वःलिसें हाइकुया सवाःपौ पितब्वज्या, नापं नेवाः हाइकु वाचनया ज्याझ्वलय् ज्याझ्वःया मू पाहां हनेबहःम्ह माननीय कुलभक्त शाक्यजु, अथे तुं डायसय् च्वनादीपिं समीक्षक, अथे नेपालभाषा एकेडेमीया भाइस चान्सलर डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजु, प्रतिभा समाजया नायः प्राध्यापक डाक्टर बज्रराज शाक्यजु, अथे तुं थौंया नेवाः हाइकु हनाया हना छाय्पी त्यनाम्ह भाजु नरेशवीर शाक्यजु, नापं थन झायादीपिं सकलें हनाबना तयेमाःपिं तसें जिं दकलय् न्हापां लसकुस यानाच्वना। मूल रूपं नेवाः हाइकु ख्यलं नं विशेष यानाः दच्छिया निगू ज्याझ्वः त्वःमफिक याना वयाच्वनागु खः। उकी मध्ये अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस अप्रिल 17 व नेवाः हाइकु ख्यःया बुदिं जुन 17 या लसताय् छुं छुं कथं ज्या याना वयाच्वनागु दु। छुं दँ न्ह्यवंनिसें जिमिसं थ्यंमथ्यं 16 13 दत, 13 दत। थ्व प्यक्वःगु हाइकु हना ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। अथे तुं सवाःपौ, न्हापां स्वलापौ पिकाये धयातया, तर स्वलापौ पिकायेत प्राविधिक कारण, छुं छुं कारणं चाहिँ मफयाः चाहिँ जिमिसं लसतापौ थें हानं थुगुसी चाहिँ न्ह्याकेगु कुतः यानाच्वना। उखुन्हु अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवसया लसताय् वाचन जूगु फुक्कं हाइकु मुंकाः उकी प्रकाशन याः याना। प्रकाशन धयागु, भ्वंतय् प्रकाशन चाहिँ छुं छुं कथं मात्रा चिजक यानाः अले डिजिटल प्रकाशन याये धयातयाच्वनागु दु। थुकी जिमिगु न्हूगु कुतःयात छिकपिन्सं यय्कादीगु जिमिसं भलसा कयाच्वना। उकी मध्ये माननीय कुलभक्त शाक्यजु, झीगु हे ख्यलं झी नाप नापं हे ब्वलंपिं मध्यय् अभियानय् ब्वलनादीपिं पति खः। वय्कःयात नं झीगु ख्यलय् सत्तीकेगु आः थ्व अवसर न्हापा लिपा नाप नापं दु जूसां नं वय्कःयात नं थन हयेमाः धयागु जिमिगु सल्लाह कथं वय्कःयात थौंया ज्याझ्वःया प्रमुख अतिथि जुइत धयाः चाहिँ जिमिसं सहलह यानाः निर्णय याना। वय्कःयाके बचं कायेगु कथं वय्कलं नं सहृदय ई बियादीगुलिं चाहिँ वय्कःयात दकलय् न्हापां जिं सुभाय् बियाच्वना। अथे तुं नियमित रूपमा झीसं हाइकु वाचन याकेबलय् चाहिँ नेवाः हाइकु ख्यलय् आबद्ध दुपिं नकतिनि नकतिनि स्वाःपिं पुलांपिं पासापिन्सं चाहिँ हाइकु ख्यलय् नेवाः हाइकु वाचन यायेत हाइकु छ्वया बियादिसँ। थःत जक मखु, हलिमय् न्यंक यंकेमाल। द्रौपदी स्वथौ नां धकाः झीगु सः थःत जक मखु, हलिमय् न्यंक यंकेमाल। हाइकु च्वयेगु धइगु खनेदु जक मखु, नुगःया उपति दुने दुने नुगलंनिसें पिहां वःपति अभिव्यक्ति याःपति खः। उकिं थ्व हाइकु चाहिँ 5-7-5 जिं न्हाचः नं धया, ब्रह्माण्डय् झीसं थुकित तये फु। उकिं चाहिँ झीसं यायेमाः चाहिँ यक्व दु। दकलय् पहिला ला आः जिं न्हापा लाक न्हाचः धायेमाः चिज खः। थ्व वार्षिक उत्सवया लागि यक्व यक्व छिकपिन्त भिन्तुना नं देछानाच्वना। व भिन्तुना वय्कःपिन्त मखु, झीत नं का। झी नं वय्कःपिन्सं हे उत्पादन याःपिं हे खः धइथें। गुलि नं थन सायद जि चाहिँ खः, मेपिं गुलि खः ला मस्यू। सायद हाइकु ख्यः मवःसा जिं थ्व हाइकु च्वइ मखु जुइ। जिं सुरेश, अझ ला सुरेशयात जिं धाये, सुरेशयात न्यंसा ज्यू ज्यू च्वइदिसँ मधाःसा, हे, च्वये मज्यू जुइ का, थ्व हाइकु हानं मछाःसा ज्यू ला मज्यू धइथें जुइ। तर वय्कलं एकदम जितः सपोर्ट यानादिल, उकिया लागि नं थौं जिं थ्व मञ्चं हे सुभाय् बीत्यना, सुभाय् धयाच्वना। अथे धइथें झी थ्व समीक्षक भाजुपिन्सं नं यक्व हे, अब जुमय् यायेबलय् हप्ताय् वान्स ट्वाइस अ मन्थ जुल मखु ला, अथे यायेबलय् यक्व यक्व थःगु जक मखु, मेमेपिनिगु नं हाइकुया समीक्षा न्यनाः यक्व हे सय्का सीका। अथे धइथें थ्व न्हू लसताय् चाहिँ नि, थ्व 7 दँ दुगु लसताय् हाइकु च्वये प्रयास झी सकसियां नं याये। अथे धइथें थौंनिसें हानं नं न्हू छेँ, न्हू हाइकु, नेपाः हाइकु ख्यःया जय जुइमा। सुभाय्। वाचन। आः जिं जिगु हाइकु वाचन याये। ख्वबि मतया खिउँ मुलय् तिकि तिकि। ख्वबि मतया खिउँ मुलय् तिकि तिकि न्हिला हल जः। न्हिला हल जः। बुँइ नुगःया, बुँइ नुगःया ब्वलझंगः ध्यानया। बुँइ नुगःया ब्वलझंगः ध्यानया बासं च्वं शान्ति। बुँइ नुगःया ब्वलझंगः ध्यानया बासं च्वं शान्ति। सुभाय्। जय हाइकु ख्यः, हानं स्वन्हु का, थथे बांलाक यंकादिसँ। हाइजिन अञ्जना ताम्राकारजुयात यक्व यक्व सुभाय् दु। वय्कःया मन्त नं वनेमा। नेवाः हाइकु ख्यःया चाहिँ नियमित रूपं न्ह्यानाच्वंगु ज्याझ्वःत हाकनं न्ह्याकेगु कुतः ला उखुन्हु छकः नं झीसं भचा न्ह्यः नं जूगु खः, तर आः न्हापा व लकडाउनया इलय् चाहिँ झी फुक्कं ज्या चाहिँ सुंक जुयाच्वंगु जुल। फुक्कसिनं नं, फुक्कसिके नं थःके ई दु जुल। आःया अवस्था चाहिँ भतिचा दक्वं थःथःया लजगाय् ल्याहां वयेमाःगु, ल्याहां वनेमाःगु अवस्था जुल। ईया कारणं छगू व्यस्त, झीपिं दक्वं व्यस्त जुल। न्हापा थें तुं डिजिटल यायेगु, डिजिटल यायेगु ला यक्व हे फाइदा खः। तर डिजिटल जूसां ला ई ला बिये माःगु खः। अय्‌जुयाः चाहिँ झीसं चाहिँ भतिचा थ्व व्यवस्थापन याये मफयाच्वंगु खः। झीगु व ज्याझ्वःयात निरन्तर यायेगु झीगु सोच दु हे जुल। न्हाचः नं खँ ब्वये धुंकल। आः थ्व झीगु संस्थाया नं संस्थागत रूपं आधिकारिक रूप बीगु झीगु कोसिस नं जुइ, अले छिसं धयादी थें तुं उगु ज्याझ्वः नं निरन्तर बीगु जुइ। आः झीगु थ्व हाकनं चाहिँ थ्व हाइकु वाचनया ज्याझ्वःयात निरन्तर न्ह्याकेगु जुइ। आः चाहिँ हाइकु वाचन यानादीत निर्मला डंगोल सिंह, निर्मला डंगोल सिंह जुल। अनं लिपा चाहिँ कवेन्द्रलाल प्रधान। ज्वजलपा। नेवाः हाइकु ख्यःया न्हाय्कूगु बुसा दँया लसताय् यक्व यक्व भिन्तुना। नापं थन झायादीपिं हनेबहःपिं सकल भाजु मय्जुपिं दुनुगलंनिसें ज्वजलपा देछानाच्वना, ज्वजलपा। जिगु हाइकु थुकथं दु। धेधेचु यःसिं, धेधेचु यःसिं चखुं बखुं भःभः न्हू। धेधेचु यःसिं चखुं बखुं भःभः न्हू, इमा चाचा ह्यू। धेधेचु यःसिं चखुं बखुं भःभः न्हू, इमा चाचा ह्यू। निक्वःगु। वथंगः देगः, वथंगः देगः, हिलेवं थ्व संस्कृति, वथंगः देगः, हिलेवं थ्व संस्कृति, झिज्यादँ मति। सुभाय्। सुभाय् दु। हाइजिन कवीन्द्रलाल प्रधान। अनंलिपा अमात्य रुक्मिणी, सायद वय्कः थन मदी, विदेशय् खः। अनं लिपा चाहिँ विजयरत्न तुलाधर असंद्वारा। थनं लिपा, पलख लिपा दाइ। ज्वजलपा सकसितं। थौं जिगु लागि विशेष दिं थें जुयाच्वन। जिगु यात्रा, जीवनया यात्रा, जिगु शहर, जिगु साहित्यिक वाचनय् हाइकु ख्यः, साहित्यिक प्रकाशनय् नली चाहिँ इलोहं प्रकाशन नरेश दाइ न्ह्यःने, अले सहयात्रा वाचनया ज्याझ्वलय् सहयात्रा जुयादीपिं पासापिं न्ह्यःने थौं थन हाइकु वाचन यायेत तसकं लय्ताल। नरेश दाइयात नं यक्व यक्व भिंतुना, अले हाइकु ख्यः व हाइकु ख्यः टिमयात नं यक्व यक्व भिंतुना देछासें, जिं थःगु हाइकु थथे ब्वने। न्हापांगु, छाःकि मतापं, छाःकि मतापं सद्यः खने मदु, छाःकि मतापं सद्यः खने मदु, क्वः स्वयाच्वन। छाःकि मतापं सद्यः खने मदु, क्वः स्वयाच्वन। निगूगु, पुखू शान्त दु। पुखू शान्त दु, मरिया किपा छपा। पुखू शान्त दु, मरिया किपा छपा, ब्वः स्वयाच्वन। पुखू शान्त दु, मरिया किपा छपा, ब्वः शान्त दु। सुभाय्। सुभाय्, हाइजिन कवीन्द्रलाल प्रधानजु। आः थन विजयरत्न असंद्वारा ब्वनाच्वना। अनं लिपा चाहिँ जयप्रकाश शाक्य। ज्वजलपा सकसितं। न्हापांगु, वं ल्वहंद्यः खः। वं ल्वहंद्यः खः, मनुखं पुजा यात। वं ल्वहंद्यः खः, मनुखं पुजा यात। वं मनू मखं। निगू, पंजः ला चाल। पंजः ला चाल, सर्गः ला व हे तिनि। पंजः ला चाल, सर्गः ला व हे तिनि, ब्वयेगु गन? सुभाय्। सुभाय् दु, हनेबहःम्ह विजयरत्न असंद्वाराजु। थनं लिपा जयप्रकाश शाक्य। अनं लिपा दु थन पूर्णिमा शाक्य, वय्कः मथ्यं। पूर्णिमा शाक्य, ओहो। थन सरप्राइज हे जुल बा। थ्यंके न्ह्यः चाहिँ जयप्रकाश शाक्य, वय्कः दी? मदी। ए, अय्सा पूर्णिमा शाक्य। नेवाः हाइकु ख्यःया दांभरि पूर्णिमा शाक्य। ज्वजलपा सकसितं। जि थ्व हाइकु ब्वनेत निंतिं थन थ्यंकः वया। छगू नसा थें जुइ ला। जिगु हाइकु थुकथं दु, निगू। स्वाने भावः, स्वाने भावः सिकःमि अजू चाल। स्वाने भावः सिकःमि अजू चाल, कुम्चा लय्ताः। निकूगु। मतापय् न्ह्याः ई, मतापय् न्ह्याः ई, टिक टिक ई लचं। मतापय् न्ह्याः ई, टिक टिक ई लचं, छाय् थाकु ई। सुभाय्। सुभाय् दु, हाइजिन, नेवाः हाइकु ख्यःया चाहिँ दांभरि पूर्णिमा शाक्यजु, झी नेवाः हाइकु ख्यःया कानूनी सल्लाहकार किरण शाक्यजु उसाँय् मदुगु इलय् नं वय्कः व्यस्तया दथुइ नं चाहिँ थ्व साहित्यिक लगावया कारण खः, संस्थाप्रति थः चासोया कारण खः, वय्कः थन झायादिल। झी सकसियापाखें चाहिँ किरण दाइया भिं उसाँय्या कामना यानाच्वना। आः हाइकु वाचनया निंतिं थन ब्वनाच्वन उर्मिला डंगोल। मदी थें च्वं ला। रत्नकाजी मन, रत्न मन, वय्कः नं मथ्यंनि। रत्न प्रदीप, रत्न प्रदीप, अले शाक्य सुरेन्द्र दाइ। हनेबहःम्ह शाक्य सुरेन्द्र दाइ। अले थनं लिपा केशरमान ताम्राकार पिने जुल, नेवाः हाइकु ख्यःया दुजः। रिता देवी प्रधान पिने जुल, थनं लिपा पुष्कर माथेमा। आः शाक्य सुरेन्द्र दाइ। अभिवादन सकसितं। जिं न्हापा लिपा न्ह्याबलें धायेगु कि मञ्चय् दं वयाः थःम्हं कविता ब्वने धुंकाः थःगु हे कविताया भाव थःम्हं तुं कनावने हिसि मदु। च्वये धुंकी चाहिँ अले पाठकपिन्सं थःगु कथं चाहिँ थुइका काइगु खः। सीक सीकं हे, अथे थुइक थुइकं हे, जि भतिचा थौं उल्लंघन यायेत स्वयाच्वनागु दु कि। न्ह्यलय् ला ज्वलय् ला जुइक जिं न्यनाच्वनागु होला। मच्वःतले मच्वः, च्वःबलय् छकलं प्यपु न्यापु वल, छु ब्वने छु ब्वने जुइक चाहिँ निपु जक ब्वँ धाःबलय् इतःमितः कनाच्वनागु दु। छपु जि सातुवाकी बारे कयाः च्वया। हाइकु वाचन, सातुवाकी भवनय् इत्वः गुञ्जन। हाइकु वाचन, सातुवाकी भवनय् इत्वः गुञ्जन। हाइकु वाचन, सातुवाकी भवनय् इत्वः गुञ्जन। कविता प्रतीक कथं भाव माः वनाच्वनापिं झीपिं, हाइकुलय् चाहिँ किगो तयाः नं, प्रकृतिया खँयात कयाः नं दुबय् जुयाः, अले उकिया चाहिँ किपा जक टक्क छकः ब्वयाब्यूसा गाः थें च्वंक नं च्वयेगु चलन दु खनिसा। बासोया वय् वय् ढंगं चाहिँ बासो वनाच्वंगु जुल। थ्व थाय् नं चाहिँ जब हाइकु गुञ्जन जुइ थन, अले थ्व गु भवन चाहिँ बने जुल, छु कारणं बने जुल खः, व मचा गुयु लुमन्ति चाहिँ जिमित छु फिल जुइ का धाःसा चाहिँ व इत्वः धाःम्ह मचाया लुमन्ति बने जुयाच्वंगु थ्व गु भवन खः। थन चाहिँ छु धाःसा इत्वः वइच्वंगु दु थें जाःगु छगू लहर चाहिँ फिल जुइ धकाः धाःथें। आः जिं थुथें चाहिँ हाइकुया नियमत पालन मयासें मेखतं च्वयागु हाइकु। जिमिथाय् नेपालय् ज्ञानीपिं म्वाये मदु। जिमिथाय् नेपालय् ज्ञानीपिं म्वाये मदु, न्हिला न्हिला सी। जिमिथाय् नेपालय् ज्ञानीपिं म्वाये मदु, न्हिला न्हिला सी। ज्ञानीपिन्सं थाय्‌काच्वंगु ला मदु थ्व थासय्। ज्ञानीपिन्सं थ्व थासय् थाय्‌काच्वंगु मदुसा थन म्वायेत ला चाहिँ छु धाःसा म्वाःम्वाः हे सी तयार जूसा जक म्वाये फइ। अय्‌जुयाः व म्वायेगु साहस मदय्‌कं म्वाये अःपु मजू। थ्व आःयागु पति चाहिँ थ्व गु खः, पोलिटिकल सिचुएसनया थासय्। थथे धाये मज्यू जिं धयाच्वना। थथे याये मज्यूगु जिं यानाच्वना, माफी फ्वनाच्वना, सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु। हनेबहःम्ह खास कवि खः, वय्‌कः कविताय् यक्व दखल दुम्ह, तर हाइजिन थौंया निंतिं हाइजिन शाक्य सेनजु। आः अनं लिपा चाहिँ, आः लिपा चाहिँ पुष्कर माथेमा, हनेबहःम्ह पुष्कर माथेमा, अनं लिपा चाहिँ मिनर्वा शर्मा राजोपाध्याय। सुभाय् धर्मजु। सकलसित ज्वजलपा। अले नेवाः हाइकु ख्यःया न्हय्‌दँ पुचःया लसताय् हाइकु ख्यःया जःपिन्त सकसितं भिन्तुना देछानाच्वना। जिगु न्हापांगु हाइकु यदि खःसा, मह्वः पलेस्वां, मह्वः पलेस्वां, पलेस्वां पुखुली, मह्वः पलेस्वां, पलेस्वां पुखुली, वल पसः छेँ। मह्वः पलेस्वां, पलेस्वां पुखुली, वल पसः छेँ। अले निपुगु, शून्यताया सः, शून्यताया सः नुगः दुने थ्वल कि। शून्यताया सः नुगः दुने थ्वल कि, त्वइ मिखाय् जः। शून्यताया सः नुगः दुने थ्वल कि, त्वइ मिखाय् जः। सुभाय्। सुभाय् हाइजिन हनेबहःम्ह भाजु पुष्कर माथेमाजु। पाः दु मिनर्वा शर्मा राजोपाध्याय। अनं लिपा ज्ञानी शोभा तुलाधर नेवाः। लसतादीत इनाप। सुभाय्। दकलय् न्हापां झायादीपिं सकसितं ज्वजलपा। जिगु हाइकु न्हापांगु, बिनाच्वन ई। बिनाच्वन ई, न्ह्याः वनाच्वंगु खुसि, जीवनया मू। बिनाच्वन ई, न्ह्याः वनाच्वंगु खुसि, जीवनया मू। निगूगु, नुगःया क्यब। नुगःया क्यब कपटया वा फसय् झ्वाः जुल स्वां फ्वः। नुगःया क्यब कपटया वा फसय् झ्वाः जुल स्वां फ्वः। सुभाय्। सुभाय् दु, मिनर्वा शर्माजु। ज्ञानी शोभा तुलाधर। सुभाय्, सुभाय् धर्मजु। थौं थुगु ज्याझ्वलय् ब्वति काये दयाः तसकं लय्ताः वः। जि तापाःसां नं थौं सतिनाच्वना। गबलें तापाइ, गबलें सति, थ्व झी पलाः हे खः, म्वाना हे पलाः। थौं गुगु झी नेवाः हाइकु ख्यःया 7 दँ बुनेया लसताय् जि तसकं लय्ताः। थन सकलें झायादीपिं सकल हनेबहःपिं, मञ्चय् च्वनादीपिं नापं सकल झी दाजुकिजा तःकेहेँपिं, हाइजिनिकपिं सकलसितं जिं हनाबना तसें ज्वजलपा नापं 7 दँ बुनेया लसताय् यक्व यक्व भिन्तुना। जिगु थ्व हाइकुया निकूगु हाइकु ब्वने त्यना। झिजां तनाच्वं। क्षमा यानादिसँ। झिजां तनाच्वं गुलाफया तय्‌जुइ क्यब झःझः धाः। झिजां तनाच्वं गुलाफया तय्‌जुइ क्यब झःझः धाः। निकूगु। ख्वालय् न्हिलाजः हाइगुलि लुमुजः नाइक सः थ्व। ख्वालय् न्हिलाजः हाइगुलि लुमुजः नाइक सः थ्व। सुभाय्। आपालं सुभाय् दु, ज्ञानी शोभा तुलाधर नेवाःजु। वय्‌कःयात झीसं भर्चुअल हाइकु वाचनय् चाहिँ खनाच्वं। थौं चाहिँ झीसं प्रत्यक्ष रूपं नापलाये दत। वय्‌कःयात लसकुस नं दु। आः झी छकः हाकनं थ्व हाइकु वाचनयात चाहिँ पलख तिकाः, खला, हाइकु वाचन नं यानादी। न्हाचः थें तुं हानं भिन्तुना न्वचुतय्‌गु जुइ। झीगु थ्व प्रतिभा समाजया हनेबहःम्ह नायः डाक्टर वज्रराज शाक्यजुयात थःगु भिन्तुना न्वचु लिसें हाइकु निकू वाचन यानादीत जिं थन ब्वनाच्वना। माइक हयाबी, न्यादी मखु। मज्यू, मछिं। तार बा। तार जु। दक्व सेटअप मिले जुल। थ्व ला। ए, थ्व ला। अन दु। थ्व सभाया हनेबहःम्ह नायः झी सुरेश प्रधान ज्यू, झी थौंया प्रमुख अतिथि, झी प्रतिनिधि सभाया दुजः अति हनेबहःम्ह कुलभक्त शाक्यजु, पुष्पराज राजकर्णिकारजु, झी चाहिँ थनया दुजः, अले झी नरेशवीर शाक्यजु, अले थन न्ह्यःने झायादीपिं सकल हनेबहःपिं हाइजिन पासापिन्त सकसितं नं चाहिँ हार्दिक अभिवादन याये। छकूचा खँ चाहिँ भचा फरक विचार चाहिँ जिं थन धायेत्यना का, हाइजिन सम्बन्धी भचा समय कायेत्यना का। जितः छु लगे जू धाःसा झी नेपाःया सभ्यताया हाः जुयाच्वंगु स्वयम्भू खः। स्वयम्भू धइगु थः आफै दयाच्वंगु का। हेतु प्रत्यय मदय्क आफै दयाच्वंगु। अथे धइगु छु धाःसा आकाश का। व थें तुं समय नं गुबलेंनिसें समय सुरु जुल। समय गुबलें मदइ। समय नं हेतु मदु। थ्व छगू एक्जाम्पल का। गथे आकाश खः, व थें तुं झीगु चित्त, झीगु मन, झीसं दुगुला स्वल धाःसा, झीसं आपाः यानाः झीगु चित्त पिने पिने जक स्वयाच्वंगु, झीसं रूप, शब्द, गन्ध, रस थुके स्वयाः थुके भुले बियाच्वंगु दु का। झीसं थःगु चित्तयात थःम्हं मस्वः का। स्वल धाःसा उके प्रकृति छु खः, नेचर छु खः, झीगु चित्तया नेचर छु खः। व धाःगु चाहिँ नि ठ्याक्क आकाश खः। व थें तुं अति सीमित, सीमा विहीन र अकाल खः झीगु चित्तया प्रकृति, नेचर। थ्व झीगु सभ्यताया मूल खँ का, मूल मान्यता का। थ्व खँयात कयाः थ्वया प्रतीक छु धाःसा स्वयम्भू चैत्य का। स्वयम्भू इन्ट्यान्जिबल जुल। स्वयम्भू चैत्य चाहिँ पञ्चबुद्ध जू, व चाहिँ ट्यान्जिबल जुल का। छगू तत्त्व, छगू रूप। तत्त्व दुथाय् रूप दइ, रूप दुथाय् तत्त्व दइ। तत्त्व रूप चाहिँ अभिन्न का। थ्व सभ्यता झीगु नेवाः सभ्यता, नेवाः बुद्धिस्ट सभ्यता का। थ्व खँयात चाहिँ नि, थ्व मूल खँयात आधुनिक क्वं न्हापालाक ल्हासाय् थें जुल का। अनं लिपा कुबलाइ खाँया पालय् चीन थें जुल का। व चीनय् चाहिँ थुलि प्रभावशाली जुल। अन कुबलाइ खानं वयात चाहिँ छगू जिल्ला बिल का। अले वया म्ह्याय् नं अन ब्याहा यानाः वयापाखें न्याम्ह मस्त जुल। अले व न्याम्ह मस्तपाखें चाहिँ इपिं नं चाहिँ छु धाःसा झी थनयापिं गृहस्थ भिक्षुत शाक्य बज्राचार्य थें तुं जुयाः इमिसं चाहिँ धर्म प्रचार यात। छु धर्म प्रचार यात? थ्व स्वयम्भू आधारित यो धर्म प्रचार यायां मंगोलिया थ्यन। अनं वनाः चाहिँ नि थ्व क्याम्बोडिया, लाओस, थ्वपिं फुक्क थ्यनाः कोरिया थ्यनाः जापान थ्यन। व जापानतय्सं चाहिँ झेन धर्म यानाः गु चाहिँ थ्व स्वयम्भूयात इमिसं दर्शन यात। व वास्तवय् नेपालं वंगु धकाः धायेत स्वंगु जिं। झी नेपाःया थ्व खँय् साक्षी छु धाःबलय् जिमि थन थ्व प्रतिभा समाज दय्केत सहयोग याःम्ह ताक्वाका धइम्ह गुरु दु का। जिमि लोटस रिसर्च सेन्टर याःम्ह नं व हे ताक्वाका गुरु। झी आशा छपु गुथि ला अन चाहिँ दय्कूम्ह नं ताक्वाका सहयोग ब्यूम्ह। व ताक्वाका गुरुं बराबर धयाच्वनीगु का। जापानया गु धर्म खः, व नेपालं वःगु, नेपालया धर्म अन चाहिँ वथें वथें नं खः ला। आः चीनय् नं चाहिँ व जूगु खः, उखुन्हु थ्व हे थासय् थ्व झीसं कार्यक्रम याना का ला। छम्ह चीनया चाहिँ वयाः चाहिँ वंगु धारणी ब्वन। ठ्याक्कै नेवाः तालं चाहिँ धारणी ब्वन वं। नेवाः तालया चाहिँ वइन। वं धायेत स्वंगु छु धाःसा, थन चाहिँ बहालय् गु याइगु खः, ठ्याक्कै जिमिसं नं व हे याना धकाः थ्व हे थासय् चाहिँ उखुन्हु तिनि खः हो ला। अथें तुं चाहिँ थ्व बिस्तारं चीन, मंगोलिया वन, मंगोलिया बिस्तारं सरे जुजुं कोरिया वन, कोरियां जापान वन। तर इमिसं चाहिँ नेपालं वःगु धकाः मेपिन्सं मधाः का, ताक्वाका गुरुं धयाबिज्यात। थ्व गुगु चाहिँ नि व झीके अनुभूति जुइगु खः, मनं अनुभव याइगु खः। हला, धाःगु स्यात धाल का, हला। धाःबलय् कथं कल का, मला। कथं कःबलय् चाहिँ नि स्यात का, अनुभव जुल का, अनुभूति जुल का। दुने निसें चाल का, चाल का। अवेरनेस जुल का, चाल का। व अवेरनेस जूगु चाहिँ प्रकट जुल का। आइ बाबा का धाःबलय् स्याः व आइ बाबा धाःगु बिचय् चाहिँ नि बिचाः याः ला सुनानं? स्याये साथ बिचाः यानाः आः आइ बाबा धायेमाल धकाः हालाच्वन ला? हँ? बाबा धायेसाथ चाहिँ थन मनूतय्‌सं बिचाः यानाः चाहिँ नि के दुर्र ब्वाँय् वने। बिचाः यानाच्वनी मखु नि। थ्व हाइकु धइगु नं जिगु बिचारय् पथंनिसें चाहिँ अनुभव यायेमाल का, थन आलपतिंनिसें अनुभव यायेमाल का। अनुभव जुइ का व। अनुभव जुइ साथ हे, अयो अनुभव जुइ साथ हे, आखिरकार चाहिँ बिचाः यायेमाल का, चाहिँ आइ बाबा धाइ का। आइ बाबा धइगु चाहिँ छगू रूप का। 5-7-5 छगू का। झीसं खालि 5-7-5 जक हालाच्वन का। उके ल्यूने च्वंगु कथं कःगु स्याःगु अनुभूति खः। उके नं झीसं वास्ता मयाः का। ला, व माया। स्याःगु अनुभूति, सह याये मफुगु अनुभूति, उके नं झीसं वास्ता मयाः। अले व हाल, वइथें हाल। आयो हाल। वया खँयात जक झीसं वास्ता यात का। वास्तवय् चाहिँ नि व अनुभूति मदय्‌कं आइ बाबा धाइ मखु। अनुभूति व आइ बाबाया बिचय् बिचाः दु मदु। व बिचाः दत धाःसा चाहिँ व लजिक जुल का, व कविता हे मजुल का, व हाइकु हे मजुल का। बिचाः बाहुन धाःगु, बिचाः सतु का। बिचाः दत धाःसा चाहिँ हाइकु मजुल का व। अनुभव जुइ साथ स्वात्त उकेत चाहिँ गु एक्सप्रेसन याइ, व एक्सप्रेसन चाहिँ हाइकु धइगु जिगु बिचाः का। ला, व खँ चाहिँ नि थ्व अनुभव जू, छु अनुभव जुल ले त नेपाःया उके धाःसा, थन च्वंपिं योगीतय्‌सं झीथाय् थन चाहिँ नि गुफा दु का चाहिँ नि, थ्व पहाड पहाडय् यक्व चाहिँ नि गुफा दु, फम्पी तक चाहिँ नि थन झी, अनंनिसें बालाजु च्वंनिसें नागार्जुननिसें फम्पी तक यक्व गुफात दु। झीथाय् नेपालगढय् 500 वटा विहार दय्‌कू, छगू विहार चाहिँ नि पृथ्वीनारायण शाह वसेंनिसें थौं तक 300 वर्षया छगू जक विहार सुनानं दय्‌कू मदु का। बल्ल चाहिँ नि जिमिसं नरेश गुरुजु उयो उकिया लुम्बिनी चाहिँ छगू विहार दय्‌का, महाविहार दय्‌का, वया न्हापा 300 वर्ष तक स्यंगल का विभिन्न त पार्टीत वयाः त ध्वकेक चाहिँ स्यंगूपिं नं यक्व हे दु का। ला। तर चाहिँ छु आशा दय्‌कू मदु का। ला, दय्‌कू मदु। झीगु विहार दय्‌कू मदु का। आः त चाहिँ गु विहारत दय्‌कू खः। योगीतय्‌सं दय्‌कू गुफाय् च्वनाः ध्यान यानाः योगीतय्‌सं 500 वटा विहार दय्‌कू धइगु ला, छगू विहार दय्‌के मफु, 500 वटा विहार सुनां गुबलय् यानाः, गथे यानाः दय्‌कल जुइ? झीसं कल्पना याये माः नि, मखु ला? व योगीतय् थी बारे झीसं सि हे मस्यू, ख्वःताः हे मयाः झीसं। फम्पी च्वंपिं निम्ह स्वम्ह व योगीतय्‌सं र शान्तिकराचार्य स्वयम्भुइ च्वंम्हय्‌सिनं शिष्यत यक्व दय्‌काः यक्व हे विहारत थन स्थापना यात। व योगीतय्‌सं गु अनुभव याःगु खः, व साक्षात्कार याःगु जूगु खः, व मि क्वथें तुं चाहिँ एकदम दुनेंनिसें आलपतिंनिसें अनुभव याःगु छु खः धाःबलय् स्वयम्भू खन का, मनया आकाश खन का। पिन्त आकाश मखु, मन, मनया आकाश, मन गुलि, पिन्त आकाश गुलि असीम खः, वथें तुं मन दुने स्वल धाःसा उलि हे बुलंग का, उलि हे विशाल का, मनया आकाश। व खनसाथ हे मि क्वथें धकाः हाल का व। हाल, व हाःगु तरिका गुकथं वल धाःसा 5-7-5 प्रकट जुल का। अब वया खँ प्रचार जुजुं वन, जापान तक थ्यन। जापानीतय्‌सं, इमिसं बासुरामय्‌सं वं यात, अले मेगु धाःगु खँ थन त अफसोस सिया स्यू वल। जिं धायेत सनागु खः, हाइकु धइगु नेपालं ह्वं, जापानीतय्‌सं ह्वं मखु, नेपालया व यंकू सुनां? कर्णिकं यंकू। वइसिके नाप ब्याकग्राउन्ड सुनां दय्‌कल? तर भृगुतिं दय्‌कल। उकथं छगू खँ थुलि बिन्ति यानाः जिगु थः हाइकु छगू नित्वाःचा चाहिँ न्यंके बीके नि। खँ भतिचा ताःहाकः जुल, क्षमा यानादिसँ। आः जि उकथं यःगु ला मखु। तर अय्‌नं हाइकु थ्व निगू चाहिँ थ्व, जिं का। छ्यूगु, थ्व हाइकुया शीर्षक आकाश खः। हाइकुया शीर्षक चाहिँ आकाश। छ्यूगु आकाश। जः लायेवं खने दत। छ्यूगु आकाश, जः लायेवं खने दत। झल्ल आकाश। झल्ल आकाश। छ्यूगु आकाश, जः लायेवं खने दत। झल्ल आकाश। थ्व खः। मेगु, मन आकाशय्। मन आकाशय्। मन आकाशय् सिद्धान्त ब्वयाच्वन धकाः धयागु दु। सिद्धान्त ब्वयाच्वन। नखः आकाशय् इमा ब्वयाच्वनी नि, झीगु मनया आकाशय् नं सिद्धान्त ब्वयाच्वन। वं सर्ग मखं। वं छु खन धाःबलय् सिद्धान्त जक खन का। सर्ग मखं, आकाश मखं। खंके माःगु छु धाःबलय् आकाश का। झीसं खनाच्वनागु विचारधारा सिद्धान्त जक खनाच्वना। व विचारधारा सिद्धान्त जिगु हिसाबं व महत्त्वपूर्ण मखु। छुकिया तुलनाय् आकाशया तुलनाय् विचार, सिद्धान्त अनित्य का, थुपिं मदयावनी कति का। व सर्ग आकाश नित्य, गुबलें सी मखु कति। व जक झीगु मन का। व मनत म्हसीके फत धाःसा झीपिं सी मखु। यो धायेत सःतागु का। धन्यवाद। यक्व यक्व सुभाय् दु। हनेबहःम्ह डाक्टर वज्रराज शाक्यजुं थःगु बिचाः तयादिल। हाइकु झीसं जापानं वयाच्वंगु अनुभूति यानाच्वनागु, तर वय्कलं चाहिँ थःगु चाहिँ विश्लेषणया दौरानय् चाहिँ हाइकु चाहिँ नेपालं विभिन्न तह तह जुन देश देश जुन जापान थ्यंगु, अले जापानं आः थन नेपालय् वःगु तसं व चाहिँ छगू थःगु विश्लेषण यानादिल। अले हाइकु नं वाचन यानादिल। आपालं सुभाय् दु। आः हाकनं छकः हाइकु वाचन, ल्यं दनिगु हाइकु वाचन याकेगु जुइ। जिं हाकनं चाहिँ हाइकु वाचनया निंतिं थन ब्वनाच्वना। झीगु थौं हाइकु वाचन यानादीपिं यक्व दुगु जुल। अय्‌जुयाः नं झीगु थ्व भतिचा ज्याझ्वः ताःहाकः जुइ। थौं खास चाहिँ न्वचु चाहिँ झीगु ताःहाकः मदु। अझ नं न्वचु ला दनि, तर चाहिँ झीगु न्वचु चिचिहाकलं हे जुयाच्वंगु दु। आः हाइकु वाचनया निंतिं जिं थन ब्वनाच्वना। सुरेश सैंजु। सुरेश सैंजु, थनं लिपा राजेश नुगः सर। दकलय् न्हापां छगू सूचना ब्वने, ब्वये। जि पनौती, 32गू पिने पनौती वइगु। पनौती आः जात्रा जुइत्यंगु दु, 14, 15 गते। उकिया लसताय् नेवाः च्वमितय्गु सफू ब्वज्या 2.5 दँ तक जिं यानातयागु दु। सुथय् सफू दइगु खः, सफू तयाः बियादीत इनाप यानाच्वना। जिगु हाइकु, जि दकलय् न्हापा भाग कयागु थन चाहिँ ब्वति कयागु। अय्‌जुयाः दकलय् मचाम्ह हाइकु चाहिँ जि जुइ। छ्यं क्वस्वनाः स्व, पलाःतिया ख्वाः छकः, पलाँति धायेगु पनौती नि। छ्यं क्वछुनाः स्व, पलाँतिया ख्वाः छकः, खिउँसे ला चकं। निगू। तापाक च्वंसां ल्वःमंके मफुइम्ह, थाकुइम्ह। तापाक च्वंसां ल्वःमंके थाकुइम्ह छ जुयाच्वन। हस्, सुभाय्। सुभाय् दु। आः पाः दु राजेश नुगः सर, हाइजिन राजेश नुगः सर। अनंलिपा मिलन शाक्य, थन खने मदु। अनंलिपा विमला शर्मा। यक्व सुभाय्। थौंया नेवाः हाइकु ख्यःया न्हय्‌गूगु बुदिंया ज्याझ्वलय् थन न्ह्यःने दीपिं मञ्चय् आसीन हनेबहःपिं व्यक्तित्वपिं नापं सकल थकालिपिं व हाइजिनपिन्त नुगः सःया ज्वजलपा। उके माथि हानं थौं छकः लिसः कयाः थ्व हाइकु ख्यःपाखें नं न्हूगु वःगु परिवर्तनया विषम परिस्थिति दुने नं जिं ला विशेष रूपं धाये नेवाः नुगः दुम्ह पति झी छम्ह हनेबहःम्ह झी कुलरत्न शाक्यजु सांसद जुयादीगु दु। वय्‌कलं विशेष मन्त्रालय जुन ज्वनादीगु दु, उकी नं झीगु स्वापू यक्व कथं नं दइ धइगु भलसा नं कयाच्वना। खला हाइकुलय् छ्यं तयेगु चलन ला मदु, तर थुसी छकः आः भचा ल्याय्‌म्ह वःम्ह जुयाः एक्सपेरिमेन्ट याये मास्ति वल। अथे जुयाः हाइकुलय् छकः छ्यं तयेगु कुतः नं याना। दकलय् न्हापांगु हाइकुया पति छ्यं चाहिँ ब्रेकिङ न्युज। छ्यं चाहिँ ब्रेकिङ न्युज। हाइकु थुकथं दु। दलुचा ख्वल। दलुचा ख्वल, मतिनाया चिं जुल। दलुचा ख्वल, मतिनाया चिं जुल पत्रकारिता। थ्व ब्रेकिङ न्युज जुल। निगूगु, पासवर्ड लक। दाइदा मेसेन्जर चाहियो, वय् का। जिगु थ्व लक निगूगु हाइकुया शीर्षक चाहिँ जिं छ्यं चाहिँ अंग्रेजी भाषां तयादिया। छ्यं चाहिँ सनफल रेडियन्स। हाइकुया छ्यं चाहिँ सनफल रेडियन्स। भिनावंगु जः, भिनावंगु जः, लुमन्ति दुघाः क्यना। भिनावंगु जः, लुमन्ति दुघाः क्यना, लुकुभिन स्व। अले नकतिनि रुक्मिणी म्यामं झीसं झीपति अन्तर्राष्ट्रियकरण यायेमाल धइगुपति प्रसंगय् मनय् दुपति खँ चाहिँ झी अञ्जना म्यामं, सरी। वय्‌कलं धइगु थें तुं झीगु ख्यःपाखें चाहिँ हाइकु फाउन्डेसनय् स्वापू तयेगु ज्या नं जुयाच्वंगु आखुन्त जानकारी दिसें। थ्व चाहिँ छगू नकतिनिया भाव चाहिँ अंग्रेजीं तयेगु कुरो याना। Sunfall radiance. Farewell of the sun. Farewell of the sun, amber veil of dusk. Farewell of the sun, amber veil of dusk, lost gold of the day. सुभाय्। आपालं सुभाय् राजेश नुगः सर, राजेश बज्राचार्य, वय्‌कलं चाहिँ नकतिनि धयादिल। थ्व झीगु नेवाः हाइकु ख्यःया गतिविधियात, थ्व न्युजयात चाहिँ अन्तर्राष्ट्रिय हाइकु फाउन्डेसन चाहिँ थ्यंकेगु व न्युज अन कभर याकेगु ज्या नं वय्‌कलं यानादीगु जुल। हाकनं लुमंकाः चाहिँ वय्‌कःयात सुभाय् देछानाच्वना। आः हाइकु वाचनया निंतिं विमला शर्मा, अनं वयाः चाहिँ किरण नरसिंह शाक्य थन न्ह्यःने। किरण नरसिंह। किरणराज सिंह शाक्य। ज्वजलपा सकसितं, जि विमला शर्मा। जिगु निगू हाइकु। फर्स्ट चाहिँ बर्खाया निभाः, बर्खाया निभाः, सिचुगु वां नुगः ह्वः। बर्खाया निभाः, सिचुगु वां नुगः ह्वः, लाय्‌लाःम्ह सर्गय्, लाय्‌लाःम्ह सर्गय्। निक्वःगु। हिबालय् लाकां, हिबालय् लाकां थ्वयाच्वं क्रान्तिया सः, बुलुहुँ ह्वः जः। हिबालय् लाकां थ्वयाच्वं क्रान्तिया सः, बुलुहुँ ह्वः जः। सुभाय्। सुभाय् दु। नेवाः हाइकु ख्यःया ज्ञासना पुचःया दुजः नं जुयादी विमला शर्मा। वय्‌कःयात सुभाय् दु। आः हाइकु वाचनया निंतिं जिं ब्वनाच्वना थन प्रतिभा समाजया हनेबहःम्ह किरणराज सिंह शाक्यजु। छकू चा न्ह्यःखः ला। न्हाचः सुरेशजीं नं स्वागत याःबलय् न्ह्याइपुक स्वागत यायेमाःगु थासय् एकदम हे दुने मनय् दुनेनिसें चाहिँ गु थःगु प्रतिभाव क्यन। व झीगु लागि, नेवाःतय्‌गु लागि आःया राजनीतिक कन्डिसनय् थ्व विडम्बना धायेमाल छाय्‌धाःसा झीथाय् स्वनिगलय् मेयरपिं दक्व हे नेवाःत दु, सांसदपिं वःम्ह मछि नेवाःत दु। सरकारं ध्यबा खर्च याना मफु, बजेटया 50%, 60% अप्वः ध्यबा खर्च याना मफु। झी नेवाःतय्‌गु कार्यक्रम यायेबलय् उलिमछि झी नेवाःत दयाः नं स्वनिगलय् दुखेस छु, सफू 10गू पिकायेगु, अले छगूया स्वसा नं निगू, गुलि ध्यबा वइगु, अले उकिं गुलि बजेट काल, झीत गुलि बजेट माःगु, हानं झीत छेँय् दय्‌केगु तातुना नं ला मखुनि जुइ। छुं भचा जक दःसा गाः जुइ। उकिं सुनानं ग्वाहालि याये फुगु कन्डिसन दयेमाः। उकिं झी सरकारय् दर्ता हे यायेमाल। आः दर्ता मयातले सरकारया नियम हे मच्वंतले छुं हे जुइ मखु। व नं ला मिले मजू थें च्वं। सकसियां चाहिँ नि थःगु पकेटय् दु भचा जक सरकारय् ध्यबा खर्च याःसां नं गायेमाःगु खः ला? व चाहिँ नि बजेटय् लाकाः प्रोग्राम दय्‌काः हे खर्च बीमाःगु ला खइ मखु जुइ। आः झीथाय् न्ह्यःने थौं बिज्यानाः नं च्वंगु दु, झी कुलभक्त शाक्यजु। अन नं थ्व दक्व दुखेस ला न्यना बिज्याःगु दइ। याकनं हे छुं कुतः जुइ धकाः आशा याना। जि थःगु चाहिँ नि, थ्व चाहिँ नि हाइकु ब्वने या। खला थ्व हाइकु थौं न्यनाबलय् राजनीतिक हाइकु हे अप्वः प्रतिशत न्यनाच्वनागु दु। ता गुलि नं राजनीतिक हाइकुत वःगु दु, विरोधया सः, खःत मछिंगु सः। थ्व वास्तविक कन्डिसन खः जनताया प्रति। व हे पिकया यानाच्वंगु दु। आः सुइत, सुनां सुइत न्यंकेगु जक जिं धाये मफयाच्वंगु दु। उकिं जिं नं छगू च्वयागु दु, अथे हे तुं छगू हाइकु। हुलाच्वंगु खँ, हुलाच्वंगु खँ सकसियां तारिफ, हुलाच्वंगु खँ सकसियां तारिफ, च्वय् स्वयां सुका। हुलाच्वंगु खँ सकसियां तारिफ, तर च्वय् स्वयां सुका। मेगु छगू दु। थ्व छगू हाइकु जिं भतिचा वर्णन बी, न्हाचः बज्राचार्यं धयाबिज्याःगु दु। छम्ह चाइनिज गुरुमां धायेमाल, अन चाहिँ सफू पिकयाबिज्याःगु, लोटस पिकाः, उकी सम्पादन ज्या जिं यानागु दु। 300 पाना दुपति सफू, वया छगू जिस्ट बी ला, थ्व हाइकुलय् 14 वटा अक्षरय् धकाः कोसिस याना थ्व च्वयागु जुल। अब महापरिनिर्वाण सूत्र का, भगवान बुद्ध महापरिनिर्वाण जूबलय् वर्णन यानातःगु सफू 300 पेज। उत चाहिँ नि तीन लाइन मला, तीन लाइन मला, 17 वटा अक्षरय् बीमाःबलय् थथे च्वया। दुवाला स्वया, दुवाला स्वया 37 बोधि, दुवाला स्वया 37 बोधि, निर्वाणया लँपु। दुवाला स्वया 37 बोधि, निर्वाणया लँपु। थुलि जक धाये, सुभाय्। आपालं सुभाय्। किरणराज सिंह शाक्यजु। आः चाहिँ हाइकु वाचनया निंतिं जिं थन ब्वनाच्वना भाजु बौबा डंगोलजु। अथें तुं किरण शाक्य, वय्कः चाहिँ थन चाहिँ मदी। बौबा डंगोलजु दी। अनं लिपा चाहिँ मोक्ष बहादुर अमात्य। अनं थनं लिपा चाहिँ झी नेवाः हाइकु ख्यःया नायः सुरेश प्रधानजु। सकसितं हनाबना। सनागुथि मुस्का, सनागुथि मुस्का। क्षमा यानादिसँ। कुता वास्यां न्ह्यू, कुता वास्यां न्ह्यू, सनागुथि मुस्का। झ्यातु चल्ला प्या, झ्यातु चल्ला प्या। झ्वाता इल्ल दु, झ्वाता इल्ल दु, प्राणवायु ध्वंगु दु, ख्यः सुकुसुकु। सुभाय्। सुभाय् दु हनेबहःम्ह मोक्ष बहादुर अमात्यजु। वय्कः नेवाः हाइकु ख्यलय् यक्व न्ह्यःनिसें निरन्तर न्ह्यानाच्वनादीम्ह हनेबहःम्ह हाइजु। आः नेवाः हाइकु ख्यलय् हनेबहःम्ह नायः सुरेश प्रधानजु। सुभाय्। मनूबाय् ला धायेगु, धाःगु जिं चाहिँ हानं ब्वनादी चाहिँ जिं ब्वनेमाल। किरणजुयात यक्व यक्व सुभाय् दु। जिं धायेत्यनागु आशय नं अथे हे खः, तर आः गन गन छु छु जुल जिं धाये मफुत। मेगु खँ मधासे हानं लिपा लिपा खँ ल्हाये जिगु हाइकु ब्वने। इहिपाः धकिं सम्बाःगु ज्वलनाय्कं, इहिपाः धकिं सम्बाःगु ज्वलनाय्कं सँ प्याके न्हन। इहिपाः धकिं सम्बाःगु ज्वलनाय्कं सँ प्याके न्हन। मेगु, सुनावंगु तुं, सुनावंगु तुं थने मफु बुंगाःचां, सुनावंगु तुं थने मफु बुंगाःचां म्हाःगु हिति। सुनावंगु तुं थने मफु बुंगाःचां म्हाःगु हिति। सुभाय्। सुभाय् दु, हनेबहःम्ह सुरेश प्रधानजु। आः हाइकु चाहिँ थन ब्वनादीपिं सुं नं मदु। थन चाहिँ न्ह्यःने बाकी दुपिं ल्यं ला दनिगु खः, तर थन उपस्थित मदु। जिगु नं निगू हाइकु चाहिँ ब्वनेगु रिजर्भ यानाच्वना। जिं थन हाइकु दुथ्यानातःगु चाहिँ जिगु दिकेगु नामं चाहिँ खत। निगू हाइकु थथे दु। यचुया किचः, यचुया किचः भिंगु मतिया लिच्वः। यचुया किचः भिंगु मतिया लिच्वः भलसा सना। मेगु, बुंगद्यः जात्रा। बुंगद्यः जात्रा गौरवमय यात्रा। बुंगद्यः जात्रा गौरवमय यात्रा न्हिला क्यन श्री। बुंगद्यः जात्रा गौरवमय यात्रा न्हिला क्यन श्री। सुभाय्। आः थ्व झीगु हाइकु वाचन ज्याझ्वः चाहिँ आःयात थन दीगु जुल। सुं नं पासापिं चाहिँ छुं जे कथं चाहिँ थ्यन धाःसा वयात बुद्ध स्वयेगु कुतः या। आः झीगु ज्याझ्वः कथं चाहिँ झीसं ब्वनातयापिं भिन्तुना नं च्वया निंतिं थौंया झीगु ज्याझ्वलय् वय्कःपिं वंथ्यंगु जुल। हनेबहःम्ह ध्रुव मधिकर्मी सर, अले डाक्टर माणिक रत्न शाक्य, वय्कःपिं चाहिँ थन थःथःगु ईया व्यस्तताया कारणं चाहिँ मथ्यंगु जुल। आः थौं झीसं नेवाः हाइकु हनापाखें हनेदुम्ह झी दथुइ नेपाल भाषा, अझ नेपाल लिपिया निंतिं नं प्रचार प्रसारया निंतिं पत्रिका मार्फत, साहित्य मार्फत यक्व हे योगदान यानाच्वनादीम्ह छम्ह, नेपाल भाषा, नेपाल संवत्‌या आन्दोलनय् नं मदिक्क न्ह्यानाच्वनादीम्ह, नेपाल भाषा मंकाः खलःपाखें नं निरन्तर रूपं चाहिँ झीगु ख्यलय् नेवाःतय्त चाहिँ थनेगु निंतिं चाहिँ निरन्तर न्ह्यानाच्वनादीम्ह थौंया हनाया चाहिँ झीगु नेपाल नेवाः हाइकु ख्यःपाखें चाहिँ, नेवाः हाइकु हनापाखें चाहिँ हनेदुम्ह, हनेबहःम्ह नरेश वीर शाक्यजुयात थःगु नुगः खँ तयादीत थन जिं ब्वनाच्वना। हनेबहःम्ह सभाया नायः भाजु सुरेश प्रधानज्यू, थौंया मू पाहां प्रतिनिधि सभाया सांसद भाजु कुलबहादुर शाक्य, अथे थें सतावकी थुगु भवनया हनेबहःपिं व्यक्तित्व, अले छिकपिं सकलें। दकलय् न्हापां लसता प्वंका च्वना, हने खन, हने दत। नेपाल भाषाया उलिमछि तःधंया ज्याया दुने हानं नं छगू हनेज्या जुल। लसताया खँ, लसता प्वंका च्वना। उकथं हे थौं छिकपिं सकसिनं थीथी हाइकु च्वंपिं व्यक्तित्वपिनिपाखें हाइकु न्यनादिल, जिमित नं न्यंकल। अले हाइकु थुलिमछि न्यने धुंकाः जिं थन खनाच्वनागु दु, आपालं व्यक्तित्व हाइकु च्वइपिं हे जुयाच्वन। अले थःपिनिगु हाइकु न्यंकादिल। अले हाइकु मच्वःपिं अथवा च्वये धुंकूपिं सुं सुं दुसां नं छिकपिनिगु मनय् थथे नं बिचाः वने जुइफु कि थ्व हाइकु ला जिं नं च्वये फु नि, थुलि खँ ला जिं नं धाये फु नि, थुलि साहित्यिक ला जिके नं नुगलय् दु नि, थ्व ला जिं नं याये फु नि धयागु भावना ज्वनाः छिकपिं थन फ्यतुनाच्वनादिल अथवा न्यनाच्वनादिल। अले छिकपिन्सं थःपिन्त थ्व छम्ह अब हाइकु च्वइपिन्त झीसं हाइजिन धयाच्वना, हाइजिन ब्वनाः न्यंकादिल। तर मुंगु खँ छु धकाः धायेबलय् झीसं थुइके माःगु, थःगु हे नुगः खँ जक पित बीगु हाइकु खः ला कि, अथवा हाइकु छगू यागु सूत्रबद्ध काव्य विधाया विधा खः व, व विधाया दुने च्वनाः थःपिन्सं हाइकु न्ह्यब्वयेमाः धइगु मान्यता छिकपिन्के अथवा झीके दु कि मदु? हाइकु मनय् वःगु खँ अथवा झी सकलें कवि हृदयपिं मनूत, झी सकसिया मनय् अनेक तनेक खँ वइ। अज्याःगु खँ हे जक पित बीगु अथवा अज्याःगु थःगु भावना पित बीगु ज्याया दुने झीसं थौं हाइकु ज्याझ्वः धकाः गुकथं हाइजिन धकाः हनाच्वना। जितः न्यने मास्ति वःगु छथाय् जक खँ, धात्थें व हाइकु खः ला? अथवा मनया भावना जक खः? अथवा थःगु मनय् वयाच्वंगु छुं छुं खँत जिं नं स्यू, जिं नं सः, छिकपिनिगु हाइकु न्यनाः ला अज्याःगु खँ जिं नं धाये फु धइगु मान्यतां जक पिहां वःगु खः ला कि? उकिं हाइकुया मर्म झीसं थुइकेगु खः धइगु खःसा, आः जिगु जीवनकालय् धाये अथवा छिकपिन्सं न्हाचः नं न्यनादी धुंकल। जि नेपाल भाषा साहित्य अथवा नेपाल भाषाया ख्यलय् भाषिक रूपं थ्यंमथ्यं सनाच्वनागु 50 दँ दइन जिमि। 50 दँया दुने अनेक ज्याझ्वःत जुल, हनेमाःपिन्त हन, अथे हे थःगु लजगाःया दुने थःम्हस्यां ज्या नं यात, तर भाषा साहित्य ज्याझ्वलय् छुं छुं ज्याझ्वःत झीसं याना। नेपाल भाषा साहित्य थकायेमाः धइगु मान्यता झीसं ज्वना। उकिं थ्व ख्यलय् झी न्ह्यचिला। अले छिकपिनि लुमं जुइमाः, न्हाचः नं खँ वल, इलोहं प्रकाशनपाखें च्यागू गुंगू अंक हाइकु पिदने धुंकूगु दु। व हाइकु दुने अनेक छिकपिनिगु मनया भावना अथवा वास्तविक हाइकु खः अथवा हाइकु मखु छु खः, व पिदने धुंकूगु दु। जिं मस्यू छिकपिं मध्ये ग्वःम्हस्यां व ब्वन जुइ अथवा ग्वःम्हस्यां मब्वं जुइमाः अथवा ग्वःम्हस्यां ब्वनेगु वास्ता तक नं मयाः जुइमाः। छाय् धकाः धायेबलय् जिगु इलोहं प्रकाशन पत्रिका, अय् धइगु जिगु इलोहं प्रकाशनपाखें आः तकया दुने हरेक महिना गुंगू पत्रिका नेपाल भाषां जक पिदनाच्वंगु दु। जिं स्यू, उकी मध्ये छिकपिं आपालं ग्राहक जुयाच्वंगु मदु। अय् धकाः धइगु छिकपिन्सं ब्वनाच्वंगु मदु व पत्रिका। यदि भाषिक ख्यलय् झी छक्वःसिगु अज्याःगु हे दत्तचित्त दुगु धइगु खःसा, झीसं थःपिन्सं च्वइगु हाइकु जक मखु, अथवा थःपिन्सं च्वये धयातइगु मनया भावना जक मखु, कर्पिन्सं छु च्वल जिं स्वयेबलय् व नं ब्वनेमाः थें च्वं। उकिं हाइकु विकासया छगू परम्परा न्हाचः नं जिं धया कि गुंगू च्यागू मछि गु हाइकु अंक झीसं पिथना। उकी दुने खय्‌पु निश्चित रूपं सुं सुं हाइकु हाइजिनत पिदन जुइफु। जिगु लसताया खँ धायेमाः कि थन थौंया हनेबहःम्ह व्यक्तित्व सादाउकिया नायः भाजु वज्रराज सर दकलय् न्हापां थन सादाउकी जू, व पद्म दाइनं गु किसिमं चाहिँ जापानय् जुयाच्वंगु हाइकु ज्याझ्वः झीसं नं यायेमाः, न्ह्याकेमाः धकाः 4 दँ 5 दँ तक गु निरन्तर न्ह्याका, न्ह्याःगु ज्याझ्वलय् वय्कः छगू ज्याझ्वलय् ब्वति कयादिल। थौं वय्कः छम्ह बांलाःम्ह हाइजिन जुयादिल, अथवा वय्कःया मनया भावनाया दुने हाइकुया मूल्य मान्यतायात वय्कलं गुकथं पिथ्वयेगु ज्या यानादिल, उकिं झी सकलें प्रभावित जुया। उकिं थुकथंया सुलाच्वंगु व्यक्तित्व पिकायेगु निंतिं जिं धयाच्वना कि इलोहं प्रकाशनपाखें अथवा हाइकु अंकपाखें अथवा झीसं यानाच्वनागु हाइकु ज्याझ्वःपाखें नं छुं छुं उपधायात ब्वलंगु दु। उपधायात झीसं निरन्तरता बीगु निंतिं झी न्ह्यचिले फय्केमाः, न्ह्यचिला वनाच्वनेमाः धइगु झीसं मान्यता कायेमाः। उकिं हाइकु विकसित जुइमाः, विकसित जुइमाः। नकतिनि नं खँ वल कि थ्व गु झी न्ह्यःने अथवा न्हाचः विमोचन जूगु गुगु पत्रिका, सवाः पत्रिका, 10 पाः वय्कलं डिजिटल प्रिन्ट कथं पिकयादिल। वय्कलं धयादिल, झी हनेबहःम्ह नायः भाजुं कि छपाः पत्रिकाया 300 दां तुल। अय् धकाः धइगु 10 पत्रिका पिहां वःगु दु, थ्यंबलय् 3000 रुपियाँ दां खर्च जुल। जिं छु धयाच्वना धकाः धाःबलय् नेपाल भाषा साहित्यया उत्थानया निंतिं उलिमछि ज्या इलोहं प्रकाशनपाखें यानाच्वंगु खःसा, व 3000 रुपियाँया दांया विज्ञापन अथवा दांया चाहिँ ग्वाहालि इलोहं प्रकाशनय् वनाः छगू व्यापक रूपं पत्रिका छाय् पिकाये मफइ ले? झीगु छगू मानसिकता गज्याःगु दु धकाः धायेबलय्, ए, थ्व ला नरेश दां पिकयातःगु पत्रिका का, थ्व ला नरेश दां स्वइ का, थ्व ला नरेश दां याइ का, झीसं ध्यबा खर्च यानाः व नरेशया ज्या छाय् झीसं ग्वाहालि याये? मानसिकता झीगु अज्याःगु ब्वलनागु दु। तर जिं धयाच्वनागु छु धकाः नि, थ्व गुलि जि पत्रिका जिं पिकयाच्वनागु खः, थ्व जिगु व्यक्तिगत आम्दानीया लिगि पिकयाच्वनागु पत्रिका ला मखु। भाषा, जाति, साहित्य झीगु छुं नं विकसित जुइमाः धइगु मान्यताया दुने पिकयाच्वंगु खः धइगु खःसा, थुके पलाः लिसें पलाः छाय् छी मखु, छाय् छीगु मान्यता झीसं ब्वलंके मखु? समस्या झीसं थन खनाच्वना। उकिं थ्व नरेश याकःचिगु जक न्हय्गू गुंगू पत्रिकाया खँ मखु, नेपाल भाषा साहित्य विकासया निंतिं झीसं यानाच्वनागु ज्यायात छिकपिनि नं सर्वस्वीकार्य खः धइगु खःसा, जिं स्वयेबलय् ग्वाहालि जुइमाः, छिकपिं नं ग्राहक जुइमाः, मछासें धयाच्वना ग्राहक जुइमाः। यदि छिकपिं ग्राहक मजू धइगु खःसा जिगु पत्रिका अथवा झीसं पिकयाच्वनागु पत्रिका गबलय् वने फइ ले का? निश्चित रूपं छगू सीमित दइ, अथवा सीमित दुने झीसं चाहिँ म्वायेमाःगु वास्तविकता दइच्वनी। उकिं थज्याःगु खँयात झीसं बिचाः यायेमाः। उकिं नेपाल भाषा साहित्य समग्र रूपय् स्वयेगु खःसा इलोहं प्रकाशनपाखें, थ्व नःलि साहित्य पत्रिकापाखें हाइकु जक पिदनाच्वंगु मखु। चिबाखं पिकयाच्वंगु दु, चिहाकः कविताया अंक पिकयाच्वंगु दु, ख्यालः अंक पिकयाच्वंगु दु, अनेक अनेक अंकत चाहिँ निरन्तर रूपं पिदनाच्वंगु दु। छाय् धकाः वर्षय् 12 गू पत्रिका ला पिकायेमाःगु बाध्यता हे जिमिके दु। अले सरकारयाके ध्यबा कयाः पत्रिका पिकायेमाः। सरकारयाके ध्यबा ला जिमिसं नं कयाच्वनागु दु। जिमित नं ला व सूचना विभागया विज्ञापन बोर्डपाखें ध्यबा जिमित नं ला वइच्वंगु दु धकाः धायेबलय् अज्याःगु चिजयात ग्वाहालि कयाः चाहिँ झी न्ह्याःवने मानसिकता झीसं दय्के फइगु मखु। उकिं बिचाः यायेमाःगु खँ थन दुने जिं हानं मेगु छु धयाच्वना धकाः धाःसा नि, झीसं गु हाइकुया खँ ल्हानाच्वना, थ्व विकसित यायेमाः, निश्चित रूपं विकसित यायेमाः, छाय् धकाः धाःसा नि थ्व नेपाल भाषा ख्यःया छगू विधा खः। झीसं हाइकुया चाहिँ विभिन्न देशय् विभिन्न हाइकुया चाहिँ झीसं न्यनाच्वना। गुबलें झीसं जापानिज हाइकु धयाच्वना, गुबलें झीसं अमेरिकन हाइकु धयाच्वना, गुबलें छु देश इन्डियन हाइकु धयाच्वना। तर झीसं गु नेवाः हाइकु धकाः धयाच्वना, व नेवाः हाइकु धकाः सुनां धाःगु ले? न्हापा ला थ्व हाइकु पिहां वःबलय् नेवाः हाइकु धकाः पिहां वःगु ला मखु। सोझोया कविता, उखें थुखें लाःगु कविता, झिझिहाकागु कविता धकाः पिहां वःगु का। तर नेवाः हाइकु धकाः पिकाःम्ह सु व्यक्तित्व खः? हाइकु ला छिकपिं दक्वस्यां ब्वना नं दीगु दु, हाइकुया अनेक बखान नं यानादीगु। तर नेवाः हाइकु धकाः शब्द क्वाइन याःम्ह व्यक्ति सु खः? झीसं स्यू ला? झीसं ध्यान हे मतया। छाय् धकाः धाःसा झीगु चिन्तन वय्‌पाखे दुहे मदु। अज्याःम्ह व्यक्तित्व, नेवाः हाइकु धकाः शब्द क्वाइन याःम्ह व्यक्तित्व छुं ला न्ह्यः मन्त। वय्‌कः दिवंगत जुयादिल, वय्‌कः सित। अज्याःम्ह व्यक्तित्वयात झीसं हनेमाः कि मखु? नेवाः हाइजिन, नेवाः हाइकु, नेवाः हाइकुया विकास जुइमाः धकाः धयाच्वनापिं झी व्यक्तित्वतय्‌सं अज्याःम्ह व्यक्तित्वयात नं झीसं हनेमाः कि मखु? खय्‌फु, व व्यक्तिया अनेक कमी कमजोरीत दयेफु, व व्यक्तिया अनेक समस्या अथवा अनेक कथंया चाहिँ वया सीमितता दयेफु। तर नेपाल भाषा ख्यलय् अथवा नेपाःया दुने नेपाः हाइकु धकाः चाहिँ गु नां बियाः झीसं नेवाः हाइकु धकाः चाहिँ झीसं गु चर्चा परिचर्चा यानाच्वना। जिं स्वयेबलय् अज्याःगु नं ज्या, अज्याःगु व्यक्तित्व ज्या नं झीसं यायेमाः धइगु। उकिं नेवाः हाइकु जिं धयाच्वना, हाइकु विकसित जुइमाः धइगु थें खँय् झी गन कमी कमजोरी दु ले? जिं नकतिनि नं धया, हाइकु मेपिन्सं च्वयातःगु हाइकु झीके ब्वनेत फुर्सद हे मदु। ब्वनेत फुर्सद जक मखु, न्यनेत फुर्सद नं मदु। उकिं झी सकसिनं हाइकु यदि वास्तविक रूपं स्वयेगु धइगु खःसा, हाइकुया संरचना छु खः, हाइकुया सूत्र छु खः, व झीसं मथुइकेगु, अले मनय् वःगु खँ, गबलें चाहिँ राजनीतिया खँ उके चाहिँ हाइकु धकाः दुथ्याकेगु, गबलें धर्मया खँ धकाः उके चाहिँ हाइकु दुने दुथ्याकेगु, व हाइकु खः कि मखु? व हाइकु खःसा गुकथं हाइकु खः धइगु ला झी दुने चाहिँ कम से कम हाइकु धाःपिन्सं स्पष्ट यानाबीमाल। थ्व कारणं थ्व हाइकु खः नि। मनय् वःगु भावना ला न्ह्याम्हस्यां च्वइ, न्ह्याम्हस्यां धाइ, जिं नं धयाच्वना, अथवा गुलि नं खँ झीसं धाये, व हाइकु नं मजुइफु, गुगु नं खँ झीसं हाइकु मखु धइ, वास्तविक रूपं व हाइकु नं जुयाच्वनीफु। चिन्तन झीसं उके यायेमाः। अले चिन्तन यायेगु झ्वलय् जिं दकलय् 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 ग्यानापुगु खँ छु धयाच्वना धकाः धायेबलय् सु मनुखं जिन्दगीलय् हाइकुया हःछाः मच्वः, अज्याःम्ह मनूपाखें झीत हाइकुया भाषण न्यंकेगु। थन टेबुलय् वयाः झी मंगलकृष्ण जोशी थ्याम्ह व्यक्तित्व, झी तुयुपूं थ्याम्ह व्यक्तित्व हाइकु थथे यानाच्वंगु उके, झी न्यागः न्हय्‌गः न्यागः च्वंगु उके झी 17 गः आखः दय्‌काः कनेगु, गुम्हस्यां हाइकु धइगु हःछाः मच्वः, अज्याःपिं व्यक्तित्वयात झीसं सम्मान छाय् यायेगु धकाः धइगु का। यदि हाइकु झीसं डेभलप यायेगु खः धइगु खःसा, आः झी मचा मखय् धुंकल, न्हय्‌दँ न्हय्‌दँ दये धुंकल हाइकु। हाइकु छु खः, हाइकु गय् जुइमाः धकाः हाइकु ख्यः हे चाहिँ थ्व संस्थागत रूपं चाहिँ दये धुंकल धकाः धाःसा हाइकु ख्यलं नं जिम्मा कायेमाल। थौं जिं न्यनागु अथवा जिं छिं कनागु पति हाइकु स्वद्वः प्यद्वः न्यनेवं थज्याःगु हाइकु ला जिं नं तये फु, जिं नं धाये फु धकाः चाहिँ न ब्वनेमाःगु दु। न गनं थुकी ब्वनी थाय्, ब्वना थथे थथे जुल धाःगु थाय् दु। न हाइकु च्वनाः सुइतं क्यनेगु झीके चलन दु। अन छुं छुं हे मदय्‌क झी चाहिँ थःथम्हं चाहिँ हाइकु च्वइपिं, अज्याःगु आदि इत्यादि च्वयाः झी स्वयेबलय् हाइकुया विकास जुइ फइ मखु। उकिं हाइकु सिरियस विधा खः। हाइकु दुने सूत्र दु, सूत्रयात झीसं कःघायेमाः, अले उके दुने अनेक विचलन त नं दु। आः हाइकु, गु ट्रेडिसनल हाइकु धकाः वइच्वंगु दु, गु मोडर्न हाइकु धकाः वइच्वंगु दु। जिं नकतिनि धया, गु चाहिँ अमेरिकन हाइकु धकाः वइच्वंगु दु, गु चाहिँ जापानिज हाइकु धकाः वइच्वंगु दु, गु नेवाः हाइकु धकाः वइच्वंगु दु। उकिं थज्याःगु सम्पूर्ण चिजयात झीसं कःघायेगु खः धइगु खःसा, नकतिनि झी हनेबहःम्ह नायः भाजुं धयादी थें हाइकुया छगू सूत्रबद्ध निसें थज्याःगु चिज जुल धकाः धाल, थ्व हाइकु जुइ धकाः धयादी गु मान्यता दय्‌केगु धइगु वय्‌कःपिनिगु लङ रनया छगू गु बिचाः दु। अज्याःगु बिचाःयात झी सकसिनं जिं स्वयेबलय् ग्वाहालि यायेमाः धइगु। अज्याःगु ग्वाहालि मजुल धकाः धाःसा, अथवा थःम्हं च्वयागु दकलय् बांलाःगु हाइकु खः, जिं च्वयागु हाइकु मजुइ ला धकाः चाहिँ झी मनय् ब्वलन धकाः धाःसा, जिं स्वयेबलय् हाइकुया विकासया स्थितियात कयाः झी हाकनं छकः चिन्तन याये माःगु अवस्था थें जिं खनाच्वना। जिं स्वयेबलय् खँ भतिचा ताःहाकः जू थें च्वं, 15 मिनेट नं अझ मयाः धुंकल थें च्वं। अथे खःसां नं निता सुथां अझ नं जिं धायेमाःगु खँ ला दनि। तर छुं नं इलय् गबलय् नं हानं नं छिकपिनि न्ह्यःने धाये, तर जिगु छगू विनम्र आग्रह छु धकाः धायेबलय् यदि वास्तविक रूपय् झीसं नेपाल भाषा, साहित्य, संस्कृतिया निंतिं झीसं च्वनादीगु खःसा, झी लाजय् जक मखु, फुर्सदय् सनेमाःगु पति छुं हे ज्या मदु, आः छु च्वये वल, आः का कविता छपु च्वये, का छु च्वये वल, झी नागाया कविता छपु च्वये, मनय् छु वल, उबलय् च्वये। अथे यानाः अथवा कविता छपु च्वये, अथे यानाः बाखं छपु च्वये, जिं म्हिगः झी मय्‌जु अञ्जना ताम्राकारया चिबाखंत न्यना, फेसबुकय् स्वया, बाखं दक्वं न्यना। तर जिं छु धयाच्वनागु धकाः धायेबलय् झी दक्व साहित्यिक विधाया चाहिँ निश्चित धारत दु, निश्चित इन्टिग्रेट्सत दु, निश्चित सीमा दु, निश्चित घेरा दु। व घेराय् दुने झीसं चाहिँ व विधा खः धकाः चाहिँ झीसं दाबी याये फइगु स्थिति गबलय् तक झीसं ब्वलंके फइ मखु, तब तक मनय् वःगु खँ ला जिं नकतिनि धया, झी सकलें कवि हृदयपिं मनूत खः। झी बाथरुमय् वनेबलय् नं न्ह्याम्हं छु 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 म्ये हालाः चाहिँ हालिस। तर थुलिमछि सियाः नं छंगु नःलि पत्रिका पिकायेबलय् चाहिँ हाइकु मखु नं हाइकु छाय् पिकाइ ले धयाः छिकपिनिगु मनय् वने फु। तर जिं थुकिया अन्तय् छथाय् जक खँ छु धकाः धायेबलय् झीसं यक्व म्येत न्यनादइ दु। झीसं किशोर कुमारया म्ये न्यनादइ दु, लता मंगेशकरया म्ये न्यनादइ दु, मोहम्मद रफीया म्ये न्यनादइ दु, नेपालय् नानगोपालया म्ये न्यनादइ दु। दक्व म्ये न्यं, दक्व म्ये झीसं नं हाला। तर इमिसं म्ये हालेबलय् थ्व म्ये भतिचा नै मिले मजू थें च्वं नि, थ्व कयातःगु भतिचा मिले मजू थें, व धाये झी सः धकाः धयाः। म्ये हालीपिनि चाहिँ होश मदय्‌कू, तर न्यनीपिन्सं स्यू कि थ्व थन थाय् मिले मजुयाच्वंगु दु नि। झीसं थुकियागु चाहिँ चरित्र विकास याये फत धकाः धाःसा निश्चित रूपय् हाइकु थाहां वनी। हस्, सुभाय्। जय महाराज। आपालं आपाः सुभाय् दु। हनेबहःम्ह नरेश वीर शाक्यजु, इलोहं प्रकाशनया प्रबन्ध निर्देशक। थौं नेवाः हाइकु हनाः चाहिँ सुसज्जित जूम्ह वय्‌कः थौंया हनाया विशेष व्यक्तित्व। वय्‌कःयात हाकनं छकः सुभाय् दु। वय्‌कलं धयादी थें झीसं हाइकुलय् उ चाहिँ छु छु दयेमाःगु धइगु विषयवस्तु खः, व फुक्क चाहिँ पूवंके फइगु अवस्था दु ला कि मदु। व नं छगू प्रारम्भिक नकतिनि नकतिनि च्वःपिन्त लागि चुनौती नं जुइफु। थ्व चाहिँ साहित्य धइगु क्षेत्र हे जिं स्वयेबलय् चाहिँ झीसं थःगु विचारयात मन्थन यायेगु क्षेत्र खः। विचार मन्थन यायां झीपिं न्ह्याःवनीगु थाय् खः। अले हाइकु विशेषतः चाहिँ विशेष ध्यान तयाः एकदमै गम्भीर रूपं चाहिँ झीपिं प्रस्तुत जुइमाःगु विषयवस्तु जुयाः थुके गम्भीर ढंगं हे अध्ययन यानाः, ध्यानपूर्वक अझ ला छगू किसिमं ला जिं सुरेन दाइयागु खँ न्यनाबलय् छकः चाहिँ मेडिटेसन यानाः यक्व दिं तक अझ वर्षय् छपु हाइकु च्वयेमाःगु स्थिति जुइफु। हाइकु धइगु लुतुलु चाहिँ वातुवां च्वयेगु विषयवस्तु मखु धइगु वय्‌कलं धयादीगु जितः लुमं। अथे जुयाः चाहिँ थ्व हाइकु वल धायेवं च्वये फुक्कं ब्वयेगु विषय मखु धइगु चाहिँ गुगु खँ खः। व विषययात नं झीसं ध्यान तयेमाःगु खँ दु। आः झीगु थौंया ज्याझ्वलय् नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर, अले नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार हनेबहःम्ह डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजु, वय्‌कःयात थौंया दिनय्, थुगु दिनय् चाहिँ भिन्तुना न्वचुलिसें नेवाः हाइकु ख्यःया वर्तमान अवस्था, अनं वयाः चाहिँ विदेशय् हाइकु ख्यःया चाहिँ अवस्था गथे दु, थ्व विषयलय् कःघानाः थःगु विचार न्वचु तयादीत जिं दुनुगलंनिसें थन ब्वनाच्वना। हनेबहःम्ह डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार। थौंया थ्व ज्याझ्वःया हनेबहःम्ह नायः सुरेश प्रधानजु, मू पाहां प्रतिनिधि सभाया लिडर माननीय फुलभक्त शाक्यजु, प्रतिभा समाजया नायः बज्रराज शाक्यजु, थौं झीसं हनाम्ह इलोहं प्रकाशनया हानं पद जक मन्थु, इलोहं प्रकाशनया प्रबन्ध निर्देशक नरेश शाक्यजु, अथें तुं जिमि प्रतिभा समाजया छ्याञ्जे किरण नरसिंह शाक्यजु, अथें तुं दुजः शाक्य सुरेनजु, थन हाइकु न्यंकादीपिं हाइजिनपिं व थन उपस्थित सकसितं जिगु ज्वजलपा। आः थौं नेवाः हाइकु ख्यःया 7 दँ बुदिं, व 7 दँ बुदिं थौं झीसं हनाच्वनाबलय् थौंया थ्व ज्याझ्वः यक्व हे चाहिँ उल्लासपूर्ण जुइ धकाः मतिइ खः। तर थन ठ्याक्क स्वयेबलय् मेज खालि खालि दु। अथे जुयाः उलि उल्लासमय चाहिँ खने मदु। अथे जूसां हाइकु ख्यःयात जिं धायेगु छु धायेबलय् मन क्वत्यंके म्वाः। छाय् मन क्वत्यंके म्वाः धकाः धाःसा मनू चाहिँ थन कमसां हाइकु ख्यः वये धुंकाः नेपाल भाषाया हाइकु ख्यः यक्व हे चक्कंगु दु। थ्व यथार्थ खः। झीसं झी बज्रराज शाक्य थें जाःपिं हनेबहःपिं आः हाइकु ख्यलय् खनाच्वना। अथें तुं चाहिँ न्हाचः वय्‌कलं नां कयादी धुंकल, लुम्बिनी विश्वविद्यालयया उपकुलपति थौं चाहिँ थन हाइकु ब्वनेत चाहिँ झायादीगु खः। धाःसा व पार्टिसिपेसनया स्तरया हिसाबं स्वयेबलय् झीपिं नुगः क्वत्यंके माःगु अवस्था मदु। झीसं यानाच्वनागु ज्यां नेपाल भाषाया हाइकु ख्यःयात थकायेगुली ग्वाहालि जुयाच्वंगु दु। अथे धइगु मतलब, अय्‌जूगुलिं आः झी चाहिँ आः बेसक अथे च्वनाच्वने का धइगु नं मखु। थन गुलिसिनं यक्व चाहिँ सुझाव बी नं धुंकल, आः हाइकु ख्यलं छु यायेमाः धकाः उके झीसं ध्यान तयाः वनाच्वनेमाःगु खँ ला दये दु। अले उके जिं थःम्हय्‌सिनं फु चाहिँ आः गथे चाहिँ ग्वाहालि याना वयाच्वनागु खः, जिगु थासं व भूमिका म्हिता वयाच्वनागु खः, व चाहिँ कन्टिन्यू यायेत जिगु प्रतिबद्धता नं प्वंकाच्वना। अथे जिगु प्रतिबद्धता प्वंकाच्वनाबलय् छता खँ जिं थन उल्लेख यायेमाःगु चाहिँ ताय्‌का। व छु धकाः धायेबलय् जिं गज्याःगु चाहिँ प्रतिबद्धता अथवा जिं गज्याःगु किसिमं भूमिका म्हिताच्वना ले धायेबलय् जि नं हाइकु च्वइम्ह मखु, जि हाइजिन मखु, तर जिं व हाइकु चाहिँ ज्याझ्वलय् यक्व हे चाहिँ हाइकुया बारे तःकःमछि चाहिँ समीक्षा याये धुन। अले जिं हाइकु थथे जुइमाः, अथे जुइमाः, जिगु थःगु बिचाः नं कने धुन। जिपिं छगू स्कुलिङय् चाहिँ वइपिं नेपाल भाषा ख्यलय् नं। जिं माणिकलाल सरया कविता गय् जुइमाः धइगु चाहिँ यक्व हे चाहिँ वय्‌कःया लेख ब्वनागु दु। तर वय्‌कःया कविता च्वःगु ला मस्यू जिं, वय्‌कःयात कविता नं मधाः। अय्‌जूगुलिं जिं हाइजिन मखुपिन्सं वा हाइकु च्वइ मखुपिन्सं नं व विषय नवाये ज्यू, थःगु कथं बिचाः प्वंके ज्यू धकाः प्वंका वयाच्वनागु। तर छता खँ जिं थन धाये कि अथे जिं थःगु बिचाः प्वंकेत मनय् वःगु खँ जक प्वंकेत मखु। जिं मेथाय् मेथाय् न्हापा याना। जिं चाहिँ आः सायरी विषय जिं चाहिँ समीक्षा यानागु सायरी सफुली। त जिं छु याना यना धकाः धायेबलय् नेपाल भाषा विकासया निंतिं न्ह्यागु नं यायेगु का। मखु ला, मेय्‌तय् सभापति जुइत नं तयार, मन्त्रीत नं भाषण बीत नं तयार, क्वय्‌त नं लात थायेत नं तयार, फुक्कं यायेगु चाहिँ प्रतिबद्ध जुयाः वइपिं जुयाः। अले व थन चाहिँ यलय् पासापिन्सं चाहिँ अले किताब पिकाःगुलिं, सायरी किताब पिकाःगुलिं छु अले कतिपय चाहिँ पुस्तकय् चाहिँ छकूचा च्वयाबी माल धाल। मात्तुमाला ब्वना ब्वना, व विषय ब्वना ब्वना जिं चाहिँ च्वयागु खः, धायेगु खः। आः थौं नं दर्शन चाहिँ भतिचा चाहिँ थौंकन्हय् चाहिँ अन्तर्राष्ट्रिय चाहिँ ट्रेन्ड छु दु, नेपाली भाषाय् छु दु, नेवाः भाषाय् छु दु, हाइकुया बारे उलि उके नवानाबी धकाः धाल। न्हापा ला थौं नं समीक्षा यानाबी धकाः धाःगु खः। तर जिं आः जिं ग्वःकःमछि समीक्षा याये न्ह्याबलें नं पुष्पराज वइ समीक्षा याइ, थथे याइ, अथे याइ, मखु ला, तःधंपिं चाहिँ जिं नां काये मखु का, मखु ला। नां वये नं धुंकल कि एकदमै चाहिँ हस्ती हस्ती धाःपिन्त नं कुंखिनाः नवाइगु, मखु ला। धाये, जिं गुलि चाहिँ उकथं चाहिँ नवानाच्वने मखु धाइबलय् अय्‌सा चाहिँ थुकी चाहिँ ओभरअल चाहिँ ट्रेन्ड नेपालय्, नेपाली भाषाय् अथवा इन्टरनेसनल छु छु खः उके भतिचा धयाबी धकाः जिं थौं नं वये चाहिँ, जिं थः चाहिँ अथे मनगढन्त दय्‌काः जिं व नं ब्वना वये खः, स्वया वये खः। मखु ला। वया कथं चाहिँ छता निता खँ छिकपिनि चाहिँ न्ह्यःने चाहिँ तयेगु जुइ। तर व जिं व खँ तयेगु खः। व हानं नं चाहिँ हाइकु च्वइ मखुसां, हाइकु थथे जुइमाः, अथे जुइमाः धकाः हाइकु च्वइपिन्त न्यंकेगु चाहिँ व तातुना खः। तर विडम्बना छु धाःबलय् हाइकु न्यने च्वंपिं, न्यंकीपिं, हाइकु न्यंकल अले वन, हाइकु न्यंकल वन, हाइकु न्यंकल वन, हाइकु न्यंकल वन, मखु ला। अथे धाः, दुपिन्त दुसा न्यंके का ला। अले आः जिं थ्यंक स्वयेबलय् हाइकुया चाहिँ परम्परागत चाहिँ वया परिभाषा झी वनेगु खःसा, हाइकु जापानं चाहिँ उत्पत्ति जुल। वया चाहिँ न्यागः, न्हय्‌गः न्यागःया चाहिँ स्वंगू झ्वलय् च्वयेगु चाहिँ संरचना खः। अले व अय् च्वयेबलय् व स्वंगू झ्वः चाहिँ छगू सेन्टेन्स चाहिँ जुइगु पति मखु। उकी चाहिँ किरै दयेमाः, बिचय् चाहिँ दिपा दयेमाः, उकी अर्थ, अले उकी चाहिँ किगो दयेमाः, अर्थात् प्रकृति वा ऋतुजन्य चाहिँ खँग्वः चाहिँ दयेमाः। अले विषय नं चाहिँ थ्व ऋतुजन्य चाहिँ खँ चाहिँ प्रधानता चाहिँ उकी दयेमाः धइगु खँ खः। अले जापानं वःगु जूसां, आः थौंकन्हय् गय् जुल, मेथाय् वा जापानय् वा थन गय् जुल धकाः स्वयेबलय् जापानं वःगु जूसां व चाहिँ विधा, हाइकु विधा थौं संसार चाहिँ यक्व देशय् चाहिँ यक्व थासय् न्यनावने धुंकूगु साहित्य जुल। अय्‌जूगुलिं छगू किसिमं चाहिँ विश्व साहित्य रूपय् नं झीसं चाहिँ काये फुगु चाहिँ विधा जुल। अले व विधा चाहिँ न्यनावन, तर उगु संरचना चाहिँ स्यनावन। धइगु मतलब, मनूतय्‌सं चाहिँ संरचना वये जापानय् गु किसिमं चाहिँ विकसित जूगु खः, वहे किसिमं चाहिँ उकी स्ट्रिक्ट चाहिँ रूपमा चाहिँ च्वना मच्वं। न्यागः न्हय्‌गः न्यागःया चाहिँ संरचनात नं चाहिँ यक्व थासय् चाहिँ उल्लंघन चाहिँ जुइ धुंकूगु दु, उल्लंघन याये धुंकूगु दु। अथें तुं थ्व विषय चाहिँ प्रकृति नाप सम्बन्धित विषय जुइमाः धइगु खँय् नं अब सीमित मजुइ धुंकल। आः चाहिँ न्यंकं नं झीथाय् जक मखु, न्यंकं नं व विषय नं चाहिँ आः यक्व हे व्यापक जुइ धुंकल। अन चाहिँ आः छिगु चाहिँ मनूतय् अनेक समस्या हे का, मखु ला। अब चाहिँ शहरी व्यवस्थापन विषय जुइ फु, सांस्कृतिक विषय जुइ फु, वा चाहिँ मानव अधिकारया विषय जुइ फु, वा चाहिँ विश्व चाहिँ युद्धया चाहिँ विषय जुइ फु, वा अनेक अनेक चाहिँ हरेक विषय चाहिँ थुके चाहिँ स्वाहाय् धुंकल। मनूतय् जनजीवनया विषय नं चाहिँ स्वाहाय् धुंकल। उकिं विषयगत रूपं नं आः जापानय् चाहिँ सुरी गय् जू खः, व मखु, व नं यक्व चाहिँ थुकिसिमं चाहे छिसं चाहिँ इङ्ग्लिस चाहिँ हाइकु स्वयादिसँ, वा चाहिँ अमेरिकन हाइकु स्वयादिसँ, वा चाहिँ हिन्दी स्वयादिसँ, नेपाली हे स्वयादिसँ। झीथाय् नं चाहिँ गथे चाहिँ विविधता चाहिँ विषयलय् वःगु दु, व न्यंकं नं वइच्वंगु खः। उकिं संक्षिप्तय् झीसं धायेबलय् छु धाये फु धायेबलय् झीपिं नं जापानय् गु चाहिँ विकसित जू खः, सुरु जू खः, ओरिजिनल, व हे संरचना च्वनाच्वनागु मरु, व हे चाहिँ ओरिजिनल सिद्धान्तय् झीपिं च्वनाच्वनागु मरु। झीपिं नं चाहिँ विश्वय् गथे चाहिँ व प्रवृत्ति खः, व हे कथं झीपिं नं चाहिँ परिवर्तन जुयाच्वंगु दु। अले मेगु खँ, अथे याये ज्यू कि मज्यू ले? अथे याये ज्यू कि मज्यू? विषय खँ ल्हायेगु खःसा, गुलिसिनं चाहिँ प्रकृति चाहिँ नाप सम्बन्धित खँ बाहेक मेगु च्वल कि, थ्व ला हाइकु हे मखु, थ्व छु धाइ, उकित मेगु छु? स्यनेगु वा छु छु खः, थ्व ला हाइकु मजुल धकाः हालाच्वनीपिं नं दु। मखु ला? व खँ नं खइ का। एकदम चाहिँ स्ट्रिक्टली चाहिँ डेफिनिसनय् चाहिँ वनेगु खःसा व अथे खये नं फु का। तर थौंकन्हय् स्वता खँ चाहिँ मनूतय्सं धयाच्वंगु दु, हाइकु चाहिँ गय् जुइमाः धइगु चाहिँ। छगू चाहिँ उकी चाहिँ छगू सूक्ष्मता। हाइकु चाहिँ विषयत चाहिँ प्रस्तुत यायेबलय् सूक्ष्म रूपय् चाहिँ च्वयेमाः, स्थूल रूपय् जक मखु। मखु ला? तर झीथाय् अप्वः चाहिँ स्थूल रूपय् जक खँ च्वइ, व चाहिँ झीसं चाहिँ म्हिगः चाहिँ पत्रिका ब्वनागु खँ थें च्वंच्वं थौं चाहिँ हाइकु न्यनेबलय् उकी सूक्ष्मता चाहिँ छुं दइ मखु। झीसं उकिं छता खँ झीपिं गुलि सूक्ष्म रूपं चाहिँ विषयलय् मुद्दाय् दुहां वने फइ, उत झीसं उजागर याये फइ धइगु खँय् चाहिँ झीपिं वनेमाः। यो छता खँ चाहिँ। अथे नं संक्षिप्तता। थ्व हाइकु धइगु चाहिँ संक्षिप्त रूपं चाहिँ प्रस्तुत यायेगु चिज खः। अय्‌जूगुलिं उकित संक्षिप्त रूपं थःत गय् यानाः प्रस्तुत याये फइ, उकी चाहिँ ध्यान वनेमाःगु खँ खः। अले मेगु छता चाहिँ, मेगु चाहिँ स्पष्टता। कि व स्पष्टता, संक्षिप्तता, व चाहिँ मेगु चाहिँ सूक्ष्मता। थ्व स्वंगू खँय् चाहिँ झीसं ध्यान बीमाः। आः झीसं न्ह्याथे च्वःसां यदि चाहिँ ब्वनीम्हय्‌सिनं मछ्वल धकाः धाःसा उकिया छु अर्थ जुल? अय्‌जूगुलिं व स्पष्ट जुइमाः। अले गुलिसिनं छु धाइ धाःसा, मखु, हाइकु धइगु ला चाहिँ सिम्बोलिक जुइ। उकिं व सिम्बोलिक सांकेतिक जक खँ धाःसा गाः, थुइकाच्वनेमाः धइगु खँ, व्याख्या यानाच्वनेमाः धइगु खँ मखु। खः, व्याख्या यानाच्वने थाय् मदु। हाइकुया व्याख्या यानाच्वने थाय् मदु। अय्‌जूगुलिं अलंकारया चाहिँ प्रयोग याये थाय् नं मदु। तर प्रतीक बिम्बत चाहिँ प्रयोग यानाः खँ चाहिँ थुइगु किसिमं धायेमाः। थौं थन ब्वंगु मध्ये छगू चाहिँ, छगू चाहिँ हाइकुया जिं चाहिँ पलख खँ ल्हाये। जिं थन चाहिँ च्वनाच्वंगु, हाइकु न्यनाच्वंगु, जिगु चाहिँ मिखाय् व छाया कम्प्लेक्स चाहिँ झ्वाट्ट दं वल का। छिकपिनि मिखाय् वःगु दु कि मदु? दु। मखु ला? पुष्करी हो थें मखु ला? उकिं छाया कम्प्लेक्स झ्वाट्ट ठिक्क हल नि। अले मेमेपिन्सं नं राजनीतिक चाहिँ लय् गुगु चाहिँ बांमलाःगु विसंगति दु, उकिं राजनीतिक चाहिँ भतिचा खँत चाहिँ मनूतय्‌सं हल। तर जिं धायेगु छु धाःसा, उकिं चाहिँ छाया कम्प्लेक्स गथे झीत झ्वाट्ट न्ह्यःने तये हल, व छगू स्पष्ट किसिमं चाहिँ तये हःगु खँ जुल का। तर व छाया कम्प्लेक्स छुकिया विषय खँ खः ला व? साहित्य चाहिँ समाजया न्हाय्‌कं धकाः धाइ, तर उलि जक मखु जिगु बिचारं। न्हाय्‌कं जक खःसा खः, ठीक जुल, न्हाय्‌कं जक न्ह्यःने तयाबिल। तर न्हाय्‌कं स्वयाः उकी छुं यायेमाःगु दनि ला? झीसं न्हाय्‌कं स्वयाः झीगु ख्वालय् हाकः क्यनाच्वन ला? उकियात हुइमाःगु दनि ला? मखु ला, छु दु? अब छाया कम्प्लेक्सया खँ वःबलय् छखें छाया कम्प्लेक्सत झ्वाट्ट न्ह्यःने तयाबलय् जितः व हाइकुं थिल, थिल। तर उकिया चाहिँ अन्तर्निहित चाहिँ मुद्दा छु ले? व अतिक्रमणया चाहिँ मुद्दा खः ला कि? व सम्पदा लोप यायेगु चाहिँ मुद्दा खः ला कि? व राजनीतिक चाहिँ कारणं यानाः चाहिँ भ्रष्टाचारया कारणं यानाः अय् जूगु खः ला कि? छु खः? कम से कम भतिचा चाहिँ गनं संकेत चाहिँ दःसा चाहिँ बांलाः ला थें जितः ताः। आः खँ ला चाहिँ व नि। छाया कम्प्लेक्सया खँ ला झीसं न्यनाच्वनागु दु। व हाइकु मन्यंसां व प्रब्लम दु धकाः ला स्यू नि। मखु ला? आः, ओके, व स्यू खँय् सीकाच्वनीसा ला, थन झीपिं चाहिँ पिया पिया चाहिँ हाइकु न्यने नं चाहिँ छुं अर्थ दइ मखु। तर उकिं छु यायेमाल का धायेबलय् उकियात छगू सांकेतिक रूपं जूसां उकिया चाहिँ गम्भीरता दुहां वनेमाः, सूक्ष्मता दुहां वनेमाः। जिं निगू खँ धया, सम्पदा लोपया खँ नं जुइ फु, अले चाहिँ अतिक्रमणया खँ नं जुइ फु धकाः धया, मखु ला। सम्पदा अतिक्रमणया चाहिँ, सम्पदा लोपया खँ जिं छाय् धयाच्वना धाःसा, कि झीसं पिने पिने न्यनाबलय् ला, थाय् कम्प्लेक्सय् इमि थःपिं हे गुथियारतय्सं चाहिँ, मखु ला, मियानःगु धकाः धाइ नि। थौं गुपिं चाहिँ न्यायेकादी खः, इपिं चाहिँ मखु, गुथियारतय्सं हे मियानःगु, थःपिं सम्पत्ति चाहिँ लोभ यानाः चाहिँ लोप याःगु धइगु खँ नं न्यनाच्वना। अब खः ला कि? वा चाहिँ मेगु किसिमं चाहिँ व चाहिँ अतिक्रमण यानाः काःगु खः ला कि? वा चाहिँ ध्यबा नयाः चाहिँ सरकारी मनूतय्सं चाहिँ भ्रष्टाचार यानाः चाहिँ मखुम्हसिगु ल्हातय् चाहिँ व थ्यंकूगु खः ला कि? अनेक खँ दइ फु। तर न्ह्यागु खःसां कम से कम व चाहिँ हाइकु न्यने धुंकाः वा न्यंके धुंकाः न्यंम्हय्सिगु चाहिँ न्ह्यपुइ, न्यंम्हय्सिगु मनय् छुं प्रभाव चाहिँ लाःगु कि मलाःगु? झीत चाहिँ कम से कम चाहिँ व न्यने धुंकाः, ओहो, थ्व ला याये मज्यू जुल का, थुकिया ला विरोध याये माल का, अथवा छुं अज्याःगु चाहिँ संवेदना दना वः कि मवः? झीसं थन चाहिँ हाइकु न्यना, व हाइकु चाहिँ झीत चाहिँ न्हीकल ला कि, ख्वय्कल ला कि, नुगः मछिंकल ला कि, मिखां ख्वबि वय्कल ला कि, हरहर न्हीकल ला कि, छु यात? छु कथंया चाहिँ, अझ छुं नं चाहिँ रेस्पोन्स वइ मखु, एकदमै चाहिँ बांलाःगु चाहिँ धाःपरि चाहिँ यदि जुल धाःसा, मथूगु जुल चिजत चाहिँ बांलाः धायेगु, जिं स्वयेबलय् व इम्प्रेस न्यूक्लियर चाहिँ यो हे बाखं थें जक जुइ का। तर गुलि गुलि मनूतय्सं अथे धइथें चाहिँ, हाइकु गुलि छ्वये दु, जि चाहिँ बसय् च्वना वनाच्वना, अन चाहिँ ठ्याक्क व हाइकु ख्वाः ख्वाः च्वयेगु थ्व हाइकु धकाः धाइगु नि। अले हानं छु रे थ्व हाइकु जुल मजुल जिं मस्यू धाइगु नि। अले गुलिमिसं छु रे, हाइकु च्वये दु अःपुला। छछिकू हाइकु च्वःसा ला छकू चाहिँ हाइकु जुइ ला मजुइ ला धाइगु नि। त जिगु बिचारं व नितां चाहिँ अतिवाद खः। व हाइकु च्वयेत चाहिँ झीसं मेहनत यायेमाः, सीकेमाः, स्वयेमाः। तर उकिं मतलब छकू हाइकु च्वयेत लानाः बिके, अन बासं चाहिँ व च्वःबलय् गुलि बिकू टाइम धकाः बखान यानाच्वनेगु, व माःगु मखु जिं स्वयेबलय्। उकिं मुख्य खँ झीसं च्वयागु खँ मेपिन्त चाहिँ प्रभाव याये फइ कि मफइ, झीसं धायेत्यनागु खँ धाये फइ कि मफइ, व धाये फय्केत गुलि झीसं मेहनत यायेमाःगु खः, व यायेगु खः। आः छकू हाइकु च्वये दरन्द बिसा ला व ज्या तसकं थाकु जू का। जिं ला व तपस्या याये फुपिं मनू सायद, थन चाहिँ जिं स्वयेबलय् महाराज सोझा खँ ल्हायेत खँ ल्हाइ जुइ, तर लुया वये चाहिँ थाकुइ का। मखु ला? उकिं अझ साहित्य वनाच्वना ला साध्य जुइ मखु। उकिं झीसं च्वच्वं वनेगु खः, बांलाकाः वनेगु खः, तर मतिइ चाहिँ छु तयेगु धाःसा फतले फतले चाहिँ झीसं रुलत चाहिँ फलो याये, फतले फतले झीसं मनूतय्त चाहिँ ज्यालगय् जूगु खँ च्वये, फतले फतले मनूतय्सं थुइगु किसिमं च्वये, उलि याये फत धाःसा झीगु अझ बांलाइ। थुलि ज्या यायेगु निंतिं हाइकु ख्यलं झीत चाहिँ अझ नं चाहिँ संगठित याना वन धाःसा बांलाइ। व हे चाहिँ याये फयेमा धकाः हाइकु ख्यःयात भिन्तुना बिसें सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु। नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार नापं नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर हनेबहःम्ह डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजुपाखें नेवाः हाइकु व हलिमय् जुयाच्वंगु हाइकुया शैली, परम्परा व चलन चल्तिया खँ कनादिल। यक्व यक्व सुभाय् दु। झीगु ज्याझ्वलय् थौंयात नेवाः हाइकु ख्यःया न्हय्दँ बुदिंया लसताय् थौं ज्याझ्वः जुयाच्वन। थुगु ज्याझ्वःया मू पाहां प्रतिनिधि सभाया माननीय सांसद हनेबहःम्ह कुलभक्त शाक्यजु झी दथुइ थौं मू पाहां कथं झायादीगु दु। वय्कःयागु थ्व व्यस्तताया दथुइ नं झीत थन ई बियादिल। झन थन पुष्पदाइ नं धयादीगु दु, मेपिन्सं नं इलय् ब्यलय् खँ जुइ व झी थः दथुइ नं खँ जुइ। झीपिं साहित्य लगाव दु, तर साहित्य ब्वनेगु, कनेगु ई दु, तर साहित्य न्यनेगु ई मदु। व धइगु हे मेपिन्सं च्वःगु विचारयात न्यनेगु व अध्ययन यायेगु ई मदु धइगु नं साहित्य सुधार यायेगु छगू चाहिँ झीके चाहिँ ई मदुगु खः। अथे जुयाः झीगु साहित्य स्तर चाहिँ यदि चाहिँ थकाये धइगु खःसा मेपिनिगु साहित्य ब्वने नं माल, मेपिनिगु साहित्य च्वये नं माल। झीपिं साहित्य लागि याःसा चाहिँ साहित्यकारतय्त चाहिँ समय बीमाः, साहित्ययात समय बीमाःगु अवस्थाय् थौं झीगु दथुइ चाहिँ माननीय हनेबहःम्ह चाहिँ कुलभक्त शाक्यजु झी दथुइ झायादीगु दु। वय्कलं पूरा समय चाहिँ थन चाहिँ हाइकु न्यनादिल, हाइकु सम्बन्धी खँ न्यनादिल। ततःथी आः झीसं झीगु पाः वःगु दु, वय्कःयागु खँ न्यनेगु। आः थन जिं ब्वनाच्वना थौंया ज्याझ्वःया मू पाहां हनेबहःम्ह सांसद कुलभक्त शाक्यजुयात थःगु मूगु बिचाः धयादीत जिं थन ब्वनाच्वना। हनेबहःम्ह माननीय कुलभक्त शाक्यजु। सकसितं ज्वजलपा, सकसितं हनाबना। थौं नेवाः हाइकु ख्यःया 7 दँया कुसातं लुमंकाः जितः सःतादिल। जि थुकथं वयाः छिकपिनिगु हाइकु, यक्व यक्व हाइकु साहित्यकार धाये जिं, हाइजिन नं धाइगु जुयाच्वन। सफुली ला यक्व छकः निकः ला ब्वनागु दँ लुमं, तर थः प्रत्यक्ष हे थथे च्वनाः चाहिँ हाइकु वाचन न्यनाः न्ह्यइपु ताल। छिकपिं सकसितं नं यक्व यक्व बधाई दु। यक्व खँ न्यने धुन। अले आः दकलय् पहिला ला जिं थन थ्व ज्याझ्वलय् जितः निम्ता बियादीम्ह थौंया थ्व ज्याझ्वःया नायः सुरेश प्रधानजुयात यक्व लुमंकाच्वना, वय्कःयात धन्यवाद बियाच्वना। अथे हे नेपाल भाषा एकेडेमीया उपकुलपति डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजु, अथे हे थ्व प्रतिभा समाजया नायः प्रोफेसर डाक्टर वज्रराज शाक्यजु, अथे हे समाजया सकलें सकलें दुजःपिं, थन छिकपिं झायाच्वंपिं, थन उसी मचासे ताःहाकः ई नं चाहिँ निघौ ति जाल, ताःहाकः निघौ नं मल्यात थें च्वं। च्वनाः चाहिँ थथे कार्यक्रमयात चाहिँ निरन्तरता बियाः चाहिँ न्यनाच्वनादीपिं सकलें छिकपिं हनेबहःपिं सकसितं नं जिगु ज्वजलपा। खँ ल्हायेगु यक्व यक्व दु, तर ई नं यक्व मरुगु कारणं छुं छुं खँ जिं थन न्ह्यब्वयादीगु खँया छुं छुं खँ, अले जिगु थःगु नुगः खँ छता निता जिं थन तयेगु कुतः याये। जिगु लागि जिं न्हाचः धाये धुन, हाइकु धयागु जिगु लागि जिं थन दकलय् पहिला प्रत्यक्ष थथे न्यनागु पति अय्जूगुलिं चाहिँ जि हाइकुया बारे जिं खासय् छुं मस्यू। तर थन थ्व संस्थां सःताः थन वयाः हाइकुया विकासया लागि थाकुयाच्वंगु पति खँ न्यने दत। उकिं चाहिँ जिं थःगु गच्छेकथं जिं छुं छुं जिगु व्यक्तिगत रूपं जिं ग्वाहालि याये। अले मेगु खँ थन जिं ल्ह्वने माःगु, जितः धाये माःगु पति खँ छता निता जिं संसद अले मेगु झी नेवाः ख्यःया व झी नेवाः आन्दोलनया बारे जिं छकःचा छकःचा खँ ल्हाये। व सिकं पहिला थौं जिं नेपाल भाषा ख्यलय् थःगु जीवन पानाः यक्व यक्व इलंनिसें झन्डै झन्डै 50 दँ न्ह्यःनिसें चाहिँ समर्पित जुयाः चाहिँ च्वनाच्वनादीम्ह दाजु नरेशवीर शाक्यजुयात जिं हनाबना तयाः हने खन। व जिगु तःधंगु हे लसताया खँ जुल। वय्कलं चाहिँ छुं नं लजगाः, थःम्हं छुं नं अथे मयासें थःगु सम्पत्ति पानाः नेपाल भाषा ख्यलय् यक्व यक्व ई न्ह्यःनिसें चाहिँ थःगु उपस्थिति थन क्यनाच्वंगु दु। विभिन्न माध्यमं, विभिन्न खलः पुचःया माध्यमं, विभिन्न पत्रपत्रिका पिथनेगु प्रकाशनया माध्यमं, अले नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ संकिपाया माध्यमं, अले चाहिँ एवार्डया माध्यमं, छु छु माध्यमं, छु छु माध्यमं मखुला, वय्कः थेंयाम्ह मूर्धन्यम्ह, वय्कः थें नेपाल भाषा समर्पितम्ह छम्ह व्यक्तित्वयात जिं हने खनाः जि तसकं तसकं थ्व ह्वःताः चूलाक ब्यूगु जूगुलिं थ्व ख्यः, थ्व हाइकु, नेवाः हाइकु ख्यःया पासापिं सकसितं नं जिं तसकं लसता प्वंकाच्वना, सुभाय् देछानाच्वना। अले मेगु खँ, थौंकन्हय्‌या राजनीति, थौंकन्हय्‌या नेवाः, झी नेपालया राजनीति चाहिँ संसदय् ल्याखं पतिंचां न्यना स्वयेबलय् चाहिँ 18म्ह नेवाःत दु वन। सांसद कथं वनाच्वंपिं, सरकारय् दुपिं राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीया सांसदत दु, नेकपा एमाले सांसद निम्ह दु, अथे हे मेमेगु पार्टीया पाखें नं पासापिं छम्ह निम्ह दु वन। अथे खःसां नं 18म्ह दःसां नं चाहिँ नेवाः भाय् ल्हाइपिं व नेवाः भाय् थूपिं खुम्ह ति जक सांसद दु वन। नेवाः ख्यलय् सनाः नेवाः नुगः दुपिं, अले नेवाः आन्दोलन नाप स्वाःपिं ग्वःम्ह दु? व ला ठ्याक्कै धाये मफु, छम्ह निम्ह पासापिं, यलय् ख्वपय् च्वंपिं छम्ह निम्ह पासापिं ला जिं खना। तर नं चाहिँ झीगु संख्या अन तसकं कम। अय्‌जूगुलिं झी छ्यालब्याल अन नेवाःतय् इस्युइ आःतक ला प्रत्यक्ष कथं चाहिँ छुं कथं इस्यु हयाः पिदंगु खने मरुनि। छुं जुयाः झीसं थने माःसां नं चाहिँ भति भति ग्याःचिकु दु, याकःचाय् जक लाइगु खः ला अथवा छम्हय् जक पासा दइगु खः ला, ख्वपय् छम्ह निम्ह पासापिं दु, सहलह ब्याः मदन कृष्ण श्रेष्ठ नाप, गंगा लक्ष्मी अवाल नाप, वय्‌कःपिं चाहिँ छुं नं याये माःसा सामूहिक रूपं, संगठित रूपं झीसं चाहिँ नापं वनेमानि धइपति वय्‌कःपिन्सं चाहिँ खँ ल्हानाबी। मेपिं पासापिन्सं ला तुलुतुलु हे जक स्वइ। नेवाः भाय्, नेवाः जुयाः नेवाः खः ला धकाः नेवाः भाय् ल्हाः वनी, हामी त बुझ्दैनौँ धाइ। अथे अय्‌पति झीगु दुर्भाग्यया खँ। उकिं झीगु स्वनिगः थ्व नेपाल मण्डलय्, अले थ्व नेवाःतय्‌गु चाहिँ आदिभूमि, झीसं चाहिँ गैर नेवाःयात चाहिँ नायः कथं न्ह्यःने तयाः, नेता कथं न्ह्यःने तयाः झीगु नखःचखः हनेगु ज्या ला सुरु जुइ हे धुंकल। आः नं मेगु छु छु विडम्बना दयेफु, आः नं मेगु झीसं छु छु चाहिँ स्वये माली फु, उकी व थ्व दुर्भाग्य। आः थथे जुइक जुइक नं झी अझ नं चाहिँ छथाय् च्वनीगुलिं चाहिँ झी नेवाःतय् चाहिँ अझ नं भति भति नुगः स्याःनि। जिं अथे छाय् धयाच्वनागु धाःसा नं झी गय् यानाः चाहिँ वनेमाल, दुपिन्त गय् यानाः कःघाना वनेमाल, गय् यानाः सः थना वनेमाल, छु याना वंसा चाहिँ झीगु छुं छुं अन सः थने फइ धइगु सवालय् चाहिँ जिं स्वये नेवाः न्ह्यलुवातय् चाहिँ बिचाः हे मरु। जिं अथे छाय् धयाच्वनागु धाःसा, नेवाःतय् इस्यु छु खः, नेवाःतय् चाहिँ गय् खँ ल्ह्वनेमाः, छु यायेमाः धकाः यक्व चाहिँ थासय् दःसःता हःथाय् तक नं जिं चाहिँ ग्वाहालि फ्वनेगु कथंयागु आवाजत थने धुन। न्ह्यलुवात नाप चाहिँ च्वनेमाल, नापं च्वनेमाल, छुं यायेमाल, छु दु बिचाः, गय् दु, छु खँ ल्ह्वनेमाली, गय् यायेमाली धाःसा चाहिँ अन वय्‌कःपिनिगु छुं नं जवाफ चाहिँ जितः तप्यंक मरु। आः थथे खःसा अन वनाः याकःचां वनाः छु छु खँ ल्ह्वनेमाली ले सा? व झी चाहिँ जि आफै हे स्पष्ट मरु। खय्‌त ला जिं नं 50 वर्ष दये धुंकल थ्व ख्यलय् सनाच्वनागु। 2035 सालय् जि आखः ब्वं वनागु झ्वलय् नापलाःपिं पासापिं निम्ह थन हे हलय् दुने दु। थौं छन्हु नायः जुयाच्वंम्ह पासा नं 35 सालय् जिं पुल्चोक क्याम्पसय् नापं ब्वनाम्ह पासा। अले नकतिनि पिहां झाःम्ह पति माणिक रत्न उराय्‌जु, वय्‌कः नं जि नापं हे ब्वनाम्ह पति, छगू हे क्लासय् ब्वनापिं पासापिं। जिमिगु राजनीति, जिमिगु थ्व भाषा ख्यःयागु मतिना जिमिगु चाहिँ स्वापू चाहिँ अबलय्‌निसें जिमिसं चाहिँ 35 सालंनिसें स्वाना वनाच्वनागु खः। अय्‌जूगुलिं जि न्हूम्ह खँ ला खये मखुत। आः थथे जूगुलिं चाहिँ जिगु दुःख छु धकाः धाःसां नं आः थथे थथे जुयावन धायेबलय् झी तनाः वनी जुइ सायद। जि प्रत्यक्ष कथं चोभाय् दनाः त्याना वनाम्ह मखु। जि समानुपातिक कथं, समानुपातिक पार्टीया कोटा कथं अन चाहिँ व संसदय् थ्यंम्ह छम्ह नेवाःया काय्‌मचा। अथे खःसां नं जि अन थ्यनेत सुं नं चाहिँ प्रत्यक्ष दंपिं प्रतिनिधितय् संख्या नं अप्वः अप्वः भोट, अथे धइ 95,000 चाहिँ भोटरतय्‌सं चाहिँ ब्यूपति अप्रत्यक्ष भोटया आधारय् जि अन थ्यंगु खः। मेपिं सांसदत धइपिं ला 15-20 हजारं नं अन थ्यं, 10 हजारं नं अन थ्यं, व सिकं कमं नं अन थ्यं। अथे जूगुलिं अन छुं नं भेदभाव मरु, तर समाजय् भेदभाव दु। प्रतिनिधि सभाय् वने धुंकाः अन फुक्कं बराबर। अन सत्ता पक्ष दु, अन विपक्ष दुगुलिं जक खः। अन 275य् सुनां सुइत नं भेदभाव याये नं मरु, कानुनं नं मरु, नियमं नं मरु, छुं नं मरु। तर झीगु समाजय् भेदभाव दु। झीगु समाजय् छाय् भेदभाव दु धकाः धाःसां राजनीतिक रूपं चाहिँ भतिचा बिस्कं अलग छुट्टै हे विचार तइपिं मनूत जुल धकाः धाःसा खेँतय्‌सं ली म्वः छु, नेवाःतय्‌सं हे ली। अय्‌जूगुलिं जब तक झीके अय्‌पति भाव दइच्वनी, झी गबलें गनं नं थासय् थ्यनी हे मखु। झी क्वथा छकुलिं मुनीबलय् व छगू क्वथा छकू हे जाइ मखु, अले व हे नेवाःतय् विडम्बना, अले झीगु आन्दोलनयागुपति, थौंकन्हय्‌यागुपति स्वरूप धइगु जिं स्वये अथे हे जुइ थें च्वं। अकिं चाहिँ जिं थन, जिं थ्व खँ ल्हानाच्वनागु थन हाइकु च्वइपिं कवि जक मखु, थन नेपाल भाषा ख्यःया चाहिँ अतिकं अतिकं हनेबहःपिं, अतिकं चाहिँ समय ई बियाः चाहिँ आन्दोलनयात न्ह्याकाच्वंपिं थन यक्व यक्व जि सिकय् नं थजिपिं, जिं अतिकं सम्मान यानातइपिं थन जिं यक्वं खना। आः छिकपिन्के जिं ग्वाहालिया चाहिँ आशां चाहिँ झी गय् यानाः वनेमाली धइगु सवालय् चाहिँ छलफल यायेत चाहिँ छिकपिन्सं नं चाहिँ सः थनेमाः धइगुपति खँ ल्ह्वनेत जक जिं थ्व खँ तयाच्वनागु जुल। आः मेगु खँ, अन संसदय् वनेबलय् जितः छुं पारिश्रमिक दु। भति भति पारिश्रमिक दु, उके जितः मतिइ लुया वल, थन चाहिँ हाइकु ख्यःया खँ वल, किरण नरसिंह शाक्यजुं चाहिँ न्हाचः अथे खँ ल्ह्वनादिल। महानगरय् ला आःतक ला येँ महानगर, अले ख्वप, यल व किपू महानगरय् चाहिँ नेवाःत दु खः, महानगरय् मेयर अथवा कार्यकारी छु धाइ, अथें चाहिँ कार्यवाहक अथे अथे। अय्‌सां नं चाहिँ छुं नं चिज यायेत ला दर्ता मदय्‌कं ला मगाः, व ला खः खत। यदि थ्व हाइकु ख्यः आधिकारिक रूपं दर्ता जुयाच्वंगु खःसा स्वाभाविक रूपं छुं छुं लख दां चाहिँ झीसं थःगु कार्यक्रमय् तयाः चाहिँ झीसं ग्वाहालि कीर्तिपुर छु धाइ, यल नगरपालिकाय् नं महानगरय् नं वने फु खइ, येँ महानगरय् नं वने फु खइ। उकिं ज्यूसा व दर्ता मयाये धयाः मच्वंसे दर्ता प्रोसेसय् आः वयागु न्हू आर्थिक वर्षंनिसें छिकपिं न्ह्यानादिसँ। अले चाहिँ छुं छुं यायेगु लागि चाहिँ पक्का नं चाहिँ काठमाडौँ महानगर, येँ महानगरपालिकाय् जिं कुतः याये। यल महानगरपालिकाय् नायः स्वयं चाहिँ वय्‌कः स्वयं कुतः यानादीसा व तुरन्त जुइगु ज्या दु। अथे हे मेमेगु नगरपालिका नं झी नेवाः बाहुल्यता दुगु नगरपालिकाय् नं चाहिँ ध्यबा गन खर्च याये, गन खर्च याये जुया नं च्वंगु दु। अय्‌जूगुलिं झीगु साहित्यया लागि, झीगु अथेंया लागि खर्च यायेत चाहिँ जिं स्वये छुं दुःख जुइ मखु जुइ। आः याकनं याकनं चाहिँ आः थ्व आर्थिक वर्ष ला सिया धइन। आः छगू विधेयक, छगू बिल, छगू पास जुइ धुंकल। आः व प्रमाणीकरण व छुं छुं प्रक्रिया बाकी दनि। अथे जुल धकाः धाःसा व अभौतिक सांस्कृतिक सम्पदाया बारेया विधेयक व विधेयक दये धुंकल धकाः धाःसा झीगु थ्व ख्यः थें याःगु अथवा झी नेवाःतय्‌गु संस्कारनिसें कयाः गतिविधि, झीगु नखःचखःनिसें दक्व दक्व चिजय् चाहिँ आःसिकें नं भतिचा कानुनं हे बियु, ऐनय् पास जुइगु कारणं यानाः झीसं यक्व हाले थाय् चाहिँ आःसिकें नं भचा झीत अःपुइ थें जिं ताय्‌का च्वना। आः व ई चाहिँ याकनं हे चाहिँ जिं स्वये व बिल पास जुइ। व जुल धकाः धाःसा छुं कथंया चाहिँ परिवर्तनया आश चाहिँ झीसं यायेगु चाहिँ ठीक जुइ। जिं न्हाचः धयाच्वना, स्वानाच्वना, जितः दइपति पारिश्रमिक, जितः वइपति पारिश्रमिकया लछिया बछि, लछिया बछि थ्व संस्थायात चाहिँ जिं फ्यायेगु जुल। अथे मेगु बछि, मेगु बछि जिं व कार्यक्रमय् जि थ्यंके मफुत। झी थ्व हे हलय् च्वनाच्वनादीम्हपति पासा विजयरत्न असंबरेया स्वास्थ्यया लागि वय्‌कलं चाहिँ स्वीकार यानादिल धकाः धाःसा व लछिया बछि नं जिं वय्‌कःयात फ्यायेगुपति पसः छिकपिन्त बियाच्वना। जितः चाहिँ क्युआर कोड अथवा चाहिँ बैंक एकाउन्ट बियादिल धकाः धाःसा जिं तत्कालय् जिं वनेतां जिं चाहिँ व जम्मा यानाः चाहिँ जिगु गच्छे, जिगु थ्व व्यक्तिगत रूपं बियुपति अथें। मेगु सवाल, संसदय् वनेबलय् जि प्रतिपक्षया मनू, अझ येँ देय्‌या चाहिँ जि हे याकःचा जक छम्ह दु मन्त्री वय्‌कः, सरकार पक्षय्‌म्ह जूलिं सरकारया छु नीति वइ उकथं हे झाइ वय्‌कः विराज भक्त श्रेष्ठ। मेम्ह धइम्ह जि हे याकःचा। अझ जिगु पार्टी जक खँ ल्हायेगु खःसा जिगु पार्टी ला जि 11गू जिल्लाया जि याकःचाम्ह। येँ यल ख्वप जक मखु, बागमती प्रदेशय् 11गू जिल्ला। धादिङ व चितवन त्वःताः मेगु 11गू जिल्लाया जि हे याकःचाम्हपति नेकपा एमाले छम्ह सांसद जि। अय्‌जूगुलिं चाहिँ आः छगू थ्व तसकं तःधंगु चुनौती नं खः, तसकं पावय् जूगुपति अवसर नं खः। जिं थ्व अवसरयात चाहिँ छिकपिनिगुपति सल्लाह काकां छिकपिन्सं यदि चाहे जूसा जि छिकपिनिगुपति प्रतिनिधि जुयाः चाहिँ जिं चाहिँ पार्टी सिकें नं झीगु समाज, झीगु समुदाय नेवाः ख्यः, छाय्‌धाःसा जि नेवाः आन्दोलनय् जि 50 दँ 50 दँ पाये धुंम्हपति मनू, 50 दँ ला मखु, 48 वर्ष जि पाये धुंम्हपति मनू जूगुलिं जिके नेवाः नुगः दु। तर जि गन गन थ्यनी ले, जितः गन गन सःती ले? जितः ला इलं बिलं हे मलाक सःता हयेमाःगु खः। तर आः जितः सःतल धायेगु यक्व हे पायु जुल, आः उकिं वइत सःते मज्यू धयागु आवाज नं चाहिँ जिं गनं गनं थ्वः थें च्वं मखु ला। आः मसःतूथाय् ला जि गय् यानाः वनी, वने नं मजिल। जिगु पदीय मर्यादा कथं जितः व लेभलय् मतल धकाः धाःसा जिं व पदीय मर्यादायात जिं चाहिँ उल्लंघन याना वनेबलय् चाहिँ जि आफै हे नं चाहिँ जिगु चाहिँ गलत अथे जुइगु कारणं यानाः चाहिँ जि माला माला वनेगु छता जिं याये मफु। सःता गन गन सःता हल अन अन जिगु ई कथं वनाः जिं फुचाःगु जिं जिगु थः धर्म निर्वाह याये धइगु वचन बियाः जिगु चिकिचाहाकःगु खँ थन हे क्वचाय्के। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु। थौंया झीगु ज्याझ्वःया मू पाहां हनेबहःम्ह प्रतिनिधि सभाया सभासद सांसद कुलभक्त शाक्यजु, वय्कलं चाहिँ थःगु बिचाः तयेगु दौरानय् वय्कः करिब करिब 50 दँ न्ह्यःनिसें नेपाल भाषाया साहित्यिक व आन्दोलनय्, नेपाल भाषा आन्दोलनय् सरिक जुयाच्वनादीगु चाहिँ वय्कलं जानकारी बियादिल। वय्कः न्ह्याबलें नं नेपाल भाषाया साहित्य थकायेगु निंतिं, नेपाल भाषाया चाहिँ आन्दोलन हक अधिकारया निंतिं, आः वयाः चाहिँ झीगु नेपाल भाषाया गतिविधि सहज यायेगु निंतिं न्ह्याबलें नं तयार दु धइगु बिचाः तसें वय्कलं अझ नेवाः हाइकु ख्यःयात थःगु सांसद पदया तलबया बच्छि दां गु चाहिँ ग्वाहालि यायेगु बचं बियादिल। व थुगु अतिकं चाहिँ यचुगु नुगः, व ग्वाहालिया नुगःयात झी सकसियापाखें चाहिँ हाकनं छकः लापा थानाः ताली थानाः चाहिँ सुभाय् ब्यु। नापनापं चाहिँ झीगु नेवाः ख्यः अले सिने पत्रकार, विशेष यानाः चाहिँ नेवाः पत्रकारिताया ख्यलय्, अझ सिने पत्रकारिताया ख्यलय्, साहित्य ख्यलय् नं अतिकं हे नुगः कसाय्काः सक्रिय जुयाच्वनादीम्ह हनेबहःम्ह विजयरत्न असंबरे थौंकन्हय् स्वास्थ्य उपचारया क्रमय् दुम्ह हनेबहःम्ह विजयरत्न असंबरे दाजुयात नं वय्कलं बच्छि दां चाहिँ लछिया गु तलब वइगु खः, व बच्छि दां चाहिँ वय्कलं ग्वाहालि यायेगु बचं बियादिल। उकिया निंतिं नं यक्व यक्व सुभाय् देछाना। आः झीगु ज्याझ्वःया एकदमै लिपांगु ई वःगु दु। थौंया झीगु ज्याझ्वःया मू पाहांयात मतिनाया चिं लःल्हायेगु जुइ। मतिनाया चिं लःल्हानादीत झी थौंया झीगु ज्याझ्वःया सभानायः, नेवाः हाइकु ख्यःया नायः हनेबहःम्ह सुरेश प्रधानजुयात इनाप यानाच्वना। अले मतिनाया चिं लःल्हाना कयादीत मू पाहांजुयात इनाप यानाच्वना। थुगु मतिनाया चिंलय् तयातःगु चाहिँ विवरण छकः जिं ब्वनान्यंकाच्वना। थुगु विवरण झीगु प्रचलित नेपाल लिपिं तयातःगु दु। नेवाः हाइकु सभा साहित्य नस्वाः लुमन्ति चिं, हनेबहःम्ह भाजु कुलभक्त शाक्य, दुजः प्रतिनिधि सभा। न्यागू दशकनिसें झी नेपाल भाषाया साहित्य थाकु यायेगु नेवाः अभियानया अभियन्ता जुयादीम्ह लिसें नेवाः ख्यः व नेपाः देय्‌या समग्र विकासया निंतिं योगदान याना वयाच्वनादीम्ह जुल। थीथी संघ संस्थाया निर्णायक भूमिका म्हितादियाः थौंकन्हय् प्रतिनिधि सभाया दुजः जुइत तकं ताःलानादिल। नेवाः हाइकु ख्यःया न्हय्क्वःगु बुसादँ हनेगु लिसें नेवाः हाइकु हनेगु व नेवाः हाइकु वाचनया ज्याझ्वलय् मू पाहां जुयाः नेपाल भाषा साहित्य ख्यलय् हाइकु विधायात थाकु यायेगु जिम्मेवार जुयात तिबः बियादिल। थज्याःगु हःपाः व तिबः न्ह्याबलें दयाच्वनी धयागु भलसा कासें छिसकलया सुस्वास्थ्य व दीर्घायुया कामना यानाः थुगु लुमन्ति चिं देछानागु जुल। धर्मकृष्ण सिकःमि छ्याञ्जे, सुरेश प्रधान नायः, नेवाः हाइकु ख्यः यल, नेपाल सम्बत 1140 तछलापु सप्तमी, 2026 जुन 21, असार 7 आइतबार। थुगु लुमन्ति चिं हनेबहःम्ह नायः भाजुं थौंया झी मू पाहां जुयात लःल्हानादीगु दु। यक्व यक्व सुभाय् दु, थःगु व्यस्तताया दथुइ थः नेवाः नुगः ब्वयाः वय्कः थौंया झीगु ज्याझ्वलय् मू पाहां कथं झायादिल। वय्कःयात आपालं आपालं सुभाय् दु। आः झीगु ज्याझ्वःया झी समीक्षक कथं थौं चाहिँ झीगु नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार पुष्पराज राजकर्णिकारजुयात नं लुमन्ति चिं दुगु जुल। अनं चाहिँ डाक्टर पुष्पराज डाक्टर वज्रराज शाक्यजुयात नं लुमन्ति चिं बीगु जुल। अले हनेबहःम्ह नरेश बी शाक्यजुयात नं लुमन्ति चिं देछाःगु जुल। आः झीगु ज्याझ्वः कथं चाहिँ एकदमै लिपांगु ई। थौंया झीगु थुगु ज्याझ्वः ताःलाकेत थीथी कथं ग्वाहालि यानादीपिन्त झीसं लुमंकुसें सुभाय् देछायेगु जुइ। थुगु ज्याझ्वः थौं सातःगु भवनय् प्रतिभा समाजया ग्वाहालि झीसं याये खन। झी थ्व ज्याझ्वः न्ह्याकेत चाहिँ प्रतिभा समाजयात चाहिँ ग्वाहालि निंतिं आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। अले थुगु ज्याझ्वः ताःलाकेत चाहिँ बेलायत दँनिसें चाहिँ न्हापा चाहिँ ब्वति कयादीम्ह, अनलाइनय् भर्चुअल ज्याझ्वलय् ब्वति कयादीम्ह ज्ञानी शोभा तुलाधरजु थौं प्रत्यक्ष रूपं चाहिँ वय्कलं हाइकु वाचन यानादिल। वय्कःयागु आर्थिक ग्वाहालियात नं झीसं थौं च्वसा चाहिँ आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना। अले थौंया झीगु ज्याझ्वलय् थुगु नकतिनि जिं न्ह्यःने धया, अति व्यस्तताया दथुइ नं थ्व झीगु प्रतिनिधि सभाया सभासद धइगु, सांसद धइगु चाहिँ अन चाहिँ झीगु नीति कार्यक्रम व नियम विनियम दय्केगु, राज्यया नियम दय्केगु ज्या थें याःगु चाहिँ अति महत्त्वपूर्ण ज्या। व दथुइ नं चाहिँ समय व्यवस्थापन यानाः चाहिँ झीगु ज्या थें झायादिल। मूपाहां हनेबहःम्ह सांसद कुलभक्त शाक्यजुयात आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना। वय्कःयागु अले ग्वाहालिया नुगःयात नं झीसं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं चाहिँ थुगु ज्याझ्वलय् समीक्षक कथं नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार, नेपाल भाषा एकेडेमीया चान्सलर हनेबहःम्ह डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजुयात नं थौंया ब्वतिया निंतिं आपालं आपाः सुभाय् दु। अथें तुं चाहिँ डाक्टर वज्रराज शाक्यजु, वय्कः प्रतिभा समाजया नायः नं जुयादी। वय्कःयागु चाहिँ गु चाहिँ हाइकु प्रतियो सद्भाव व वय्कःयागु चाहिँ गु चाहिँ नेवाः हाइकु ख्यःयात निरन्तर ग्वाहालि याःगु नुगः, उकियात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। अले थौंया ज्याझ्वलय् चाहिँ नेवाः हाइकु हनापाखें हनेदुम्ह हनेबहःम्ह नरेश बी शाक्यजुयात नं यक्व यक्व सुभाय् दु। वय्कःपाखें चाहिँ थ्व नेपाल भाषा साहित्य, हाइकु ख्यः व हाइकु प्रकाशनया ज्या अझ नं इलोहं प्रकाशनपाखें निरन्तर ज्या जुयाच्वनी धइगु झीसं भलसा कयाच्वना। अले थुगु ज्याझ्वलय् छिकपिं थौं ब्वति कयादीपिं, हाइकु वाचन यानादीपिं सकल हाइजिनपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु। अले थन ब्वति कयादी, तर हाइकु वाचन याना मदीसां नं अतिकं हनेबहःपिं थन झीगु ज्याझ्वलय् ब्वति कयादी। जिं थन तापाक खन, झी मोहन गोपाल न्यास्यंजु नुगः मुना चाहिँ ज्याझ्वलय् नं ब्वति कयादीगु दु। वय्कःयागु ब्वति नं झीगु लागि प्रेरणा जुइ। यक्व यक्व चाहिँ झीगु थुके ब्वति कयादीपिं थुकेयागु नं महत्त्व दु। सकलसिगु नं चाहिँ ग्वाहालिं जक थज्याःगु ज्या ताःलाइगु जुल। अले थुगु ज्याझ्वः चाहिँ प्रत्यक्ष रूपं झीगु फेसबुक पाखें नं चाहिँ प्रसारण जुयाच्वंगु जुल। अले थ्व फेसबुक पाखें प्रसारण यायेगु ज्याय् चाहिँ ग्वाहालि यानाच्वनादीम्ह रवि महर्जनजु, अन या चाहिँ झी चाहिँ हर्कबहादुर श्रेष्ठजु, वय्कःपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु। अले झीगु नेवाः हाइकु ख्यःया ज्यासना पुचःया हनेबहःम्ह दुजः नारद बज्राचार्य, अथें तुं विमला शर्मा, अले दुजः झी दांभरि पूर्णिमा शाक्यजु लिसें सकलें ज्यासना पुचःया पासापिन्त थुगु ज्या ताःलाकेत थःथःगु थासं ग्वाहालि यानादिल, यक्व यक्व सुभाय् दु। नापं चाहिँ थौंया गु चाहिँ पासापिनिगु व्यस्ततायात नं व्यवस्थापन यायेगु निंतिं ग्वाहालि यानादीम्ह मिनर्वा शर्मा, वय्कःयात विशेष सुभाय् दु। अथें तुं झी राजेश नुगःस्वां, वय्कलं नं झीगु थ्व पासापिनिगु व्यस्तताया एकदमै लिमलाफुमला ज्याझ्वलय् चाहिँ वय्कलं थौं झीगु नेवाः हाइकु ख्यःया थुगु ज्याझ्वलय् चाहिँ गु ग्वाहालि यानादिल, यक्व यक्व सुभाय् दु। थ्व लिसेंलिसें चाहिँ थौंया झीगु ज्याझ्वलय् चाहिँ चाय्कं मचाय्कं ग्वाहालि यानादीपिं सकलें पासापिं चाहिँ सकसितं नं ग्वाहालि दु। ग्वाहालिया निंतिं चाहिँ यक्व यक्व सुभाय् दु। नाप नापं चाहिँ आः थौंया ज्याझ्वः क्वचाय्केत चाहिँ झी सभानायःजुया चाहिँ उजं काये। अले इनाप चाहिँ थ्व झीगु सभा क्वचाय्के धुंकाः चाहिँ झीसं ग्रुप फोटो सभा काये, सामूहिक किपा सभा कायेगु जुइ। उकिया निंतिं नं छिकपिं सकसितं न्ह्यःने झायादीत इनाप याना। आः जिं थन झी सभानायः उजं खंसें उजं कयाः चाहिँ थौंया ज्याझ्वः छिकपिनिगु सकसिगुं नं ग्वाहालि ताःलाःगु भाःपियाः मू पाहांलिसें सकल हनेबहःपिं हाइजिनपिं, सकल हनेबहःपिन्त जिं सुभाय् देछासें थौंया ज्या